अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामकी लोचनी पद्मनी तारा श्री स्वयम्भू भगवान श्री हारती माता धनभाजु धनमेजु वासिमभाजु वासिमेजु विलम्बभाजु शान्तिपुर अग्निपुर वायुपुर घोषपुर नागपुर प्रतापपुर अनन्तपुर श्री महामंगल श्री गुरु श्री प्रज्ञापारमिता पुस्तक उदार चरण यंच पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्य आदि यंच संख्य सुवर्ण पुष्पासन संकल्पयामि। ओहन धाइबलय् खँ लुमंके ले। अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामकी लोचनी पद्मनी तारा श्री हारती मां पूजा निमित्त आश्रम सकल परिवार रक्षा शान्ति शान्ति श्री प्रज्ञापारमिता पुस्तक पूजा निदान मातु मातु छम्ह दायाँ छम्ह बायाँ च्वना। ज्यू का, छम्ह उखे, उखे, उखे च्वनाबिल। सर्वधर्मान् बिन्ति यानादिसँ। सकल शत्रु निःशेष दोष। रचयन्ति पारब्रह्म ज्ञानमूर्ति धर्मद्वारा। ये दीपमाला रचयन्ति तत्त्वम् आहुः। वरदीपे ह्रीं वरदीपं प्रतिष्ठ स्वाहा। मनुष्य कुमार सकाय गुण महाकाय महाकारुणिकाय जन्म देव दक्षिणा दान। ए, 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 ल्यूने वल। लक्ष्मी सकल परिवार टीका रामदेवी सकल परिवार सकल दोष हरण कामना हेतु। वल, वल। ल, उता गयो, उता गयो, लक्की। ल, रेडी। शान्तिपुर महानगर अवस्थित भक्तजन चन्द्र तारा बज्राचार्य सकल प्रकार रक्षा, सर्व प्रकार शान्ति कामिना मिनो सपना सकल परिवार रक्षा, निर्मला शान्ति मनिता शान्त शान्ति सकल परिवार रक्षा, लक्ष्मी देवी सकल कार्य ग्रह सन्तान बिहारी कनिकान्द्र शाक्य सिंह पारमिता सुरसंगै सत्यमान जनवर्गै कुवलयदल नेत्र लक्ष्मी युक्तगात्र सम्भावित कष्ट सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले सन्त्यां पाताले ये भुजङ्गा फणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता सृष्टकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय, ॐ नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वत संविधान श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वत संविधान श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वत संविधान श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमृतं नाम यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावजं धर्मं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावजं संघं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावजं मृषावाद वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावजं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। श्री भगवान बुद्धयागु, बुद्ध धर्म संघयागु शरण वंसे भगवान बुद्ध, हारती माता, महामञ्जु गुरु, सकल गुरुपिन्त वन्दना यासें, भगवानपिन्त नमस्कार यासें, श्री भगवान बुद्धयागु बाखं म्हिगःयागु, मला, सुधन राजकुमारया बाखनय् दुहां। भगवान बुद्ध गुम्ह वसपोलं थःगु जन्मय् पराक्रम यानागु खँ वयाच्वंगु खः। भगवान बुद्ध ला यक्व जन्म जन्म कया वइच्वंगु, मला, गुलि जन्म दु, 84 जुनि धाइ। अय् 84 जुनिम्ह कयाः नं चाःहिला फुक्क प्राणीपिनिगु अनुभव कयागु। फुक्क प्राणीपिं माकःयागु, भौंयागु, किचायागु, क्वःयागु, भुलुखायागु, अय् जन्म कया वयाः अमिगु पाखें ज्ञान कयागु। इपिं अथे ज्ञान कयागु जुयाः भगवान बुद्धं फुक्कसितं धाइच्वंगु थःथःगु धर्म दु, थःथःगु स्वभाव दु धकाः। अले स्वभाव गय् धाःबलय् झी मनूयागु स्वभाव गय् तुं, प्राणीपिनिगु स्वभाव गय् तुं, अथे स्वभाव झी न्हापा न्हापा पूर्वजन्मय् झीसं जन्म कयाः थौं मनू जन्म जुल, झी थौं धर्मकर्म याये दत। व स्वभाव झीके वयाच्वनी। माकः जूसा माकःया स्वभाव वइच्वनी, किचा जूसा किचाया स्वभाव, भौं जूसा भौंया स्वभाव, सा जूसा साया स्वभाव झीके वयाच्वनी। मला, गुम्ह गुम्ह मनूत गय् हालियो, मला, गुम्ह गुम्ह मनूत चिचि न्हुयाच्वनी, गुम्ह गुम्ह मनूत यःथें सनाच्वनी। स्वभाव न्याः न्याः वइच्वनी, न्ह्याक्व हे जूसां नं अय् स्वभावत झीके वयाच्वनी। ज्ञान, गुण, बुद्धि दयावंसां नं व न्हापा जन्मय् याःगु व स्वभाव याः वइच्वनी। अय् स्वभाव वइच्वनी। थःथःगु स्वभाव, किचाया स्वभाव गय् तुं। अय् यक्व गुण दु का। तर काल वःसां व ग्याइ मखु। तर कालय् नं अय् स्वभाव, धर्म पुरायेबलय् कालय् नं वइच्वनी। काल गुण वःसा जुइत नं वाउँ वाउँ हे च्वनी, मला। वया छन्त यानाः नये नःसां के जिसां नं वं उइ क्वति मखु, मला, उइ स्वभाव। आः माकलं छ्वइ, मला, माकलं छ्वइ। माकलं नं अथे उइ स्वभाव हे, मला, लुँदय् याउ, स्यंकेउ स्वभाव उइ व मखु कि ला, माकलं हे दइ मखु, मला। अथे स्वभाव दया। गन? चोभारे। हजुर, एकछिन। ठीक छ का, ठीक छ। गुरुबा, ठीक छ, मला। साउन्ड ठीक छ। स्वभाव हे धर्म का, स्वभावस्तुता सर्वधर्माणां, स्वभावस्थं सुणितं ज्ञानं वदतु स्वाहा। कारण स्वभाव हे धर्म। दक्वसिगु स्वभाव, अकिं मनूतय्सं म्वाःमदुगु स्वभाव पिकाःगु। म्ये थें तं तं चाइगु, मला, तं गइगु, द्वंसाथं तं तं चाइगु, मला। जनावरया तं गइगु जुल मनूतय्सं। मनू नं मनूया जुल माल। अहंकार, अहंकार वइ जुल, मला, स्याःगु, पालिगु। जिं ला छन्त ला बाकि हे तये मखु जिं छन्त। छन्त आः थौं क्वत्यये मखु जिं धकाः तं वइगु, मला। मनूया स्वभाव हे तं, अय् तं वइगु मनूतय्सं। मनूया स्वभाव त जुल, मनूया स्वभाव। भावना पिकाइपिं, सारा दया माया करुणा दइपिं नायक। नरदेव। झीसं नरदेव धकाः धाइतिनि, मनू हे द्यः। द्यः हे मनू। हला। अले द्यःया स्वभाव चाहिँ तसकं शान्त स्वभाव, शील स्वभाव, हे बांलाः दुपिं मनूतय्सं मामूलु विचार, मामूलु चाहिँ हालेगु, मामूलु चाहिँ धायेगु, मामूलु चाहिँ ब्वःबीगु, प्राणी हिंसा यायेगु, ख्वया कायेगु, मामूलु ज्या यायेगु। अय् व धमाधम फलत क्यना यंके। कर्मया फलत बिस्तारं क्यना यंके। आः झी बखनय् बामय्, हला, बाखनय् थ्यंके मल। झी न्ह्यःया बाखनय् कर्कोट नागराजा, हला, दुने शीतल जुयाः वः कर्कोट नागराजायात, हला, कर्कोट नागराजा गय् जुयाच्वं, दुने क्वानाः दग्धमान जुइक लः क्वानाः च्वनाच्वने मफयाः च्वनाच्वंम्हय्‌सित भगवान बुद्धया वं स्मरण यात, हला, अन हे तुरुन्त क्यन वइत। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः भगवानया स्मरण यात, हला, भगवानया शरण वन। बुद्धया शरण, धर्मया शरण, संघया शरण धकाः यात। व भगवानया स्मरण यानाः, शरण यानाः गु वं मन्त्र उच्चारण यात, अले ला वइत उकिया फल क्यन। अय् सीके च्वने हुल, अय् थाय् निर्मल जुयाः छकः ख्वाउँसे च्वनाः अमृत लखं हाः याःथें जुयाः, अय् ख्वाउँसे वल। अले वं सीकल, आः सुं नं सुं, वया मित्रपिन्सं, अय् याःपिं इमिसं मित्रपिन्सं यानाः, थौं जितः थ्व ख्वाउँसे च्वनाः आः जि व जितः ख्वाउँक लः ख्वाउँक ब्यूम्ह, वयात मित्र धायेमाल। व वयात लः क्वाक ब्यूम्ह, वयात दुर्जन। सत्पुरुष। अनि आः व याःपिं सु ले सा, च्वय् थाहां वयाः जिं स्वः वया धकाः, आः मयाः वल नि, आः स्वः वया नि। आः थाहां वंसां जिल धकाः अय् वया मतिइ वनाः कर्कोट नागराजा थाहां वल। इपिं चारक फलक धकाः नां दुपिं ज्यादस निम्ह थुखें उखें माः जुयाच्वं। अले व वैद्य, विषादी वैद्य। वंसां कर्कोट नागराजायात क्वाकाः, कर्कोट नागराजायात थकानाः ज्वनाः यंके धकाः च्वंम्ह, इमित स्याये धकाः, पाले धकाः, व चारक फलक ज्यादस निम्हय्‌सिनं का का ज्वनाः वनाच्वन खः। स्व स्व, का का, स्व, उत खने वयात पालेमाः। हानं कने वःसा वं लः क्वाक धुन धाल, व ला ग्यानाः स्यू वल, दु वल। का बलय् थ्यंक उपिन्सं खँ हे मखंक गन गन का, हला। व छलय् यानाः स्यू वल। इमिसं मालाच्वन। व कर्कोट नागराजा जितः थथे खंपिं मित्र खः, छु जुइ आः धकाः व च्वय् थाहां वयाः वं नं स्वः वयाच्वन। थनंलि फुक्कलिसं च्वंम्ह कर्कोट नागराजया आनन्द जुयाः न्हापायागु द्वंछि शीतल जुयाः वःगु खनाः नागराजां धाल, धन्य धन्य परमेश्वरया दैवं जिगु प्रश्न करुणा तयाबल, थथिंगु दग्धमान जुयाच्वंगु लः क्षण मात्रं शीतल यानाः हल। आः व थ्वयात मित्र भाःपा धकं जुल धकं प्रतिज्ञा यानाः व कर्कोट नागराजा जूसां थःगु नाग बासपोलयात प्रतिदिनं पिहां वयाः स्वल वन। गुगु प्रकारं धालसा मनुष्यया रूप जुयाः व मालाः जुल। थ्व बेलस चारक फलक ज्यादस निम्हं अत्यन्त क्रोध पिकयाः व थ्व विषादी वैद्ययात म्वःल्हुके धकं भालपाः व माला माला जुल। माला जूपिं निम्हसिनं खनाः व मनुष्यया रूप कर्कोट नागराजा चारक फलक ज्यादसया थासय् वनाः बिन्ति यात, भो साधु सज्जन महाज्ञानी जुयाः व धर्मचित्त जुयाः व विवेक दयाः च्वंपिं चित्कर्पनि दयानं पराक्रम खनाः व जि अति सन्तुष्ट जुये धुन, खुसी जुये धुन। महा उत्तम कार्य यानादिल। जिगु मनसं आनन्द जुल। अति हर्षमान यानाः व जि थन वयाः आः व चित्कर्पनि निम्हं जिगु मित्र जुल धकं भालपाः व, भो महापुरुषपनि, आः व चित्कर्पनि निम्हं जिगु छेँय् झासँ नि धकं बिन्ति यात। थ्व बेलस मनुष्य रूप कर्कोटकया भाखा न्यनाः व चारक फलक ज्यादसपिन्सं धाल, भो महापुरुष, चित्कर गनया मित्र, गनया भाइ, चित्करयागु छेँ गन, गनं वया माःगु, झी नाप वय्‌के माःगु मदु, जिमि शत्रु जुयाच्वंम्ह विषादी वैद्य मालाः म्वःल्हुके धकं मालाः जुयाः जिपनि वये मलाक धकं धाल। आः चारक फलक ज्यादस ला माः माः जुयाच्वंपिं व कर्कोट नागराजा ला थाहां वल। थाहां वयाः आः जिगु मित्र, जिगु पासा जुल। इमित जिं त्वाये थिने माल। आः जिं त्वाये थिनाः इमित जिगु त्वाये यानाः जि माः जुइ का। आः गनं च्वने, थुइ खः ला धकाः च्वय् आकाशय् थाहां वल। हला? च्वय् थाहां वयाः उखे यात थःगु त्वःताः आः कर्कोट नागराजया रूप धारण, हला? नागया रूप धारण यानाः ग्याइने। मनूया रूप धारण यानाः तिसं माः वल। व चारक फलक ज्यादस निम्ह ला व विषादी वैद्ययात ज्वने खँय् स्याः वल। हला? उखुन्हु थथे माः गनं वन व। च्वय् थाहां चाचा हे च्वं खः। थुकी ला मस्यासें वइ, का का ज्वजलपा। कर्कोट नागराजा व हे खः का, थुपिं का जितः ग्वाहालि याःपिं। थुपिं हे का जिगु मित्र, थुपिं नाप जि त्वाये थिने माली धकाः बिन्ति याः वन। ए चारक फलक ज्यादसपिं, ए मित्रपिं, हे मित्र, छं याना, छं याना जि मन आनन्द जुल, जितः थ्व याउँसे च्वंगु ला, जिगु प्राण रक्षा यानाबिल। जिं छिकपिन्त जि मित्र धकाः जि भाःपा, छिकपिन्त जि मित्र पुलाः जिमित वया जि। जिगु खँ न्यनाबिज्याहुँ। झासँ नु, जिगु छेँय् झासँ नु। सु छ? हँ? गनं वइपिं? छ गनं वइम्ह छ? सु छ? जितः जिमि नाप पुलाः जिमि धकाः वइम्ह। जिमि नं मित्र धकाः भाःपा वइच्वंम्ह सु छ? जि मित्र नं मखु, मला, सु सु का छ? छंगु छेँ गन? जिं मस्यू, जिमि वये मलाः जिमि। जिमि शत्रु जुयाच्वंम्ह व सार, जिमि मित्र, शत्रु जुयाच्वंम्ह व विषादी वैद्य। व थन लः क्वाकाः दग्ध मान यानाः थन च्वंपिं न्या फुक्क, गुलि नं दुपिं जलजन्तु फुक्क स्यानाः थन यानाच्वंगु। वइत ला नापलाये व स्याये मखु जिं। छन्थाय् नाप वये लाः ला जिं। का वइत नि जि उलि माया जुयाच्वंगु। वये मते मलाः जिमि। धायेवं ला वइत ला सुल। पक्का हे थुपिं हे निम्ह खत। हँ, थुपिं निम्ह हे खत। आः थुमित ला जिं त्वःते मजिल धकाः भोटनाथ राजां अन दुनाच्वन। हँ, बिन्ति यानाच्वन। इमिसं वये मलाः, जिमि शत्रु माया जुयाच्वन धकाः। कर्कोटनाग राजां मित्र, जिगु मित्र, प्राचीन माल का, मित्र धाइ। थ्व सार पलख ब्याधापनिसेया भाखा न्यनाः पुनर्वार बिन्ति यात। भो साधु सज्जन, जि जक मेगु मखु, थ्व पुष्करिणीया मध्यय् बास यानाच्वनाम्ह जि खः। थुका थ्वतेया निमित्तं छिसकलपनि निम्हसिया नं पराक्रम खनाव जि अत्यन्त सन्तुष्ट जुइधुन। थुकिया निंतिं नं छिसकलपनि निम्ह नं जिगु मित्र जुल धकं प्रतिज्ञा याना वया। भो साधु सन्त, जिगु छेँसं झासँ नु धकं बिन्ति यात। थ्व प्रकारं बिन्ति याकं न्यनाव सार पलख ब्याधापनिसे निम्हसिनं जिगु खँय् धकं धायाव मुनिसिगु नागराज नापं व ब्याधा निम्ह नं वन जुल। थ्व बेलस पुष्करिणी थ्यनाव नागराजं धाल, भो साधु जनपनि, मित्रपनि, जिगु नापं नापं सरासर क्वहां झासँ नि धकं धाःगु पुखुलिं नं दुने थ्यंक ब्वनाव यनाव कर्कोट नागराजया छेँया लुखा नं थ्यंक दुने ब्वनाव यन। थ्व बेलस सार पलख ब्याधा निम्हसिनं गथिंनगु भाखा खन धालसा लुँवः मुखं दय्काः तयागु खन। अनं दुहां वनाव स्वःगु बेलस नागराजया छेँ खन। गथिंनगु छेँ धालसा सम्पूर्ण लुँयागु अन चिज फुक्क दयाच्वन। अत्यन्त चकनाच्वन। अन मूलगु चुकया दथुसं अत्यन्त थिनाच्वंगु चिन्तामणि रत्न दयाच्वंगु, अन थासं थासं नाना प्रकारं नवरत्न थुनातःगु श्री पूर्णचन्द्रमाया तेज थें अन्धकार काव तेज प्रकाशमान याना थें नागपुरसं रत्नया तेज प्रकाशमान जुयाच्वंगु खन। थथिंनगु कर्कोट नागराजया छेँसं ब्वना यनाव नाना प्रकारं आदर भाव तयाव कातपटम्बरया लासासं तयाव निम्ह फ्यतुकाव नाना प्रकारया अमृत आदि भोजन याकाव खट रस स्वाद च्वंगु दुगु सन्तुष्ट जुइक दिव्य भोजन याकाव नाना प्रकारया पाटपटन वस्त्र नं सीकाव नवरत्न माला नं क्वखाय्काव अनेक अनेक प्रकारं कोलपाव थःगु रूप धारण पाव कर्कोट नागराजं बिन्ति यात। भो मित्रपनि, छिसकलपनि निम्हसिया दयानुकृपां जि रक्षा जुल। आव जितः कृतार्थ सन्तुष्ट यायेधुन। मां दया दत थुका। आव जिगु गृहसं छिसकलपनि निम्ह नं हन्दारी जुयाव दिसँ धकं धायाव लुँयागु, वहःयागु, जस्तायागु, लीलयागु, नँयागु, सिलःयागु, कंसयागु, थथे न्हय्‌सकू ताःचा, पुण्य ताःचा, निम्हसियात नं लःल्हानाव भण्डार यानाव तल। आः वं यक्व हे बिन्ति यात। कर्कोट नागराजं यक्व हे बिन्ति यात। छिकपिन्सं यानाः जि रक्षा जुल। स्यू, जि थन दुने बास यानाच्वनाच्वनाम्ह खः। लखय् दुने, थन पुखुली दुने बास यानाच्वनाम्ह जि। उकिं मध्यय्‌सं बास यानाच्वनाम्ह जि खः। उकिं जितः थन यानाः रक्षा जुल। उकिं जिं छिमित मित्र धकाः धया। जिं च्वयाच्वनागु जितः रक्षा याःपिं झासँ ले नु, जिगु छेँय् झासँ। छिपिं जिगु मित्र जुल, पक्का पक्का छिपिं जिगु मित्र जुल। झासँ नु, झासँ नु धायेवं आः गुलि तक हाय्‌काः का नु सा नु, स्वये स्वये का नु, का निम्हय्‌सिनं मला। आः स्वये स्वये का बाय्‌नं धाःसा नं स्वये का। पुखुली दुने च्वंम्ह मध्ये मचा नु धाःगु छेँ का सा नु धकाः धायेवं ला, लु लु जि नापं झासँ नु धकाः धाये। सुरु सुरु वंसातं अन गुगु पुखुली ला सदां क्वहांसातं ला ल्वहं चाइ वल। पुखुली ला ल्वहं चायाः लः बाया वनाः ल्वहं फुरु फुरु चाल। वना त्वाथः खना फुरु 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 इपिं निम्ह व नागराजा नापं ल्यू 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 वन। आः इपिं ला अचम्म जुल, हला। अन दुने सुरु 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 दुने छ्यंक दुने बां वनाः ला लुँयागु ध्वाखा। बां वनाः अन ला लुँयागु ध्वाखा। अले अन लुँयागु ध्वाखा दुने, दुने ब्वने यंकल, दुने ब्वने यंकाः लुँयागु चुक, अय् चुक, गय् जुइ थाय् धाःसा अय् बांलाःगु दय्‌कातःगु। अले अन चिन्तामणि रत्न ब्वया वयाच्वंगु खन। व गय् तःमिम्ह थ्व कल्पवृक्ष नागराजा, गुलि तःमिम्ह हला। दुने ब्वने यंकाः तसकं तःमिम्ह थ्व, अन दुने च्वंम्ह हला, उमिसं ला सी धुंकल व नागराजा धकाः हला। अन दुने च्वंम्ह धकाः ला सी धुंकल। अले दुने छ्यंक थःगु दरबारय् दुने छ्यंक ब्वने यंकाः, अले लासाय् बांलाक फ्यतुकाः, का, छन्त फ्यतुना बिज्याहुँ, न्हापां तःधंगु मदया। गुलि जक छितः मानय् याःगु जुइ मला। थन फ्यतुना बिज्याहुँ, आसन बियाः थन फ्यतुना बिज्याहुँ, छिकपिनिगु दयां नं जितः आनन्द जुल, जितः सुख जुल, जितः रक्षा जुल, जिगु जीवन दान बी थें जितः यात। जितः रक्षा यानाबिल, इपिनिगु लुमंक ल्हायेवं ला जि स्व जुल। जिगु प्राण हे वनीगु थें जुल। छिकपिनिगु दयां नं जि म्वाये दत धकाः धया, उकिं जिं छिमित मित्र भाव याना, आः छिमि का वसः फियाबिज्याहुँ धाल, हला। अले तास थिंकाःगु लं, कल्पवृक्ष नागराजां तास थिंकाःगु लं, का फियाबिज्याहुँ धाल, तास थिंकाःगु लं फिकल, नयेगु, त्वनेगु वस्तु, अय् पुरा 84 व्यञ्जन, हला, अमृत स्वरूप खाना। अय् नयेगु नसा नं बिल। का नयाबिज्याहुँ, भोजन यानाबिज्याहुँ धाल, खट रस स्वाद दु, फुक्क प्रकारया स्वाद दु। झीगु म्ये गय् गय् धाःसा फुक्क प्रकारया स्वाद दु। खायेगु, चाकुगु, हला। खायेगु, चाकुगु, माकुगु, हँ? अन वयाः झीत चाहिँ पालुगु, हला, हीगु धकाः धया, अय् खट रस दु, स्वाद दु, झीसं नयेमाः। हला, पाउँ, अय् दइ। अय् व झीसं न्ह्याबलें नयेमाः। अय् नलेतिसा झी रोग दइ। आः झीसं नयाच्वंगु ला न्ह्याबलें चाकु चाकु नयाच्वन। हला, अले व ला गुबलें चाहिँ नि अन माकु जक नयाच्वन, साः साः, हला, खाकु झीसं मनं। हला, खायेगु झीसं बांलाक मनं। अय् बरोबर न्हिं नयाच्वनेमाः। झी भ्वय् नइबलय् झीत घासा तइ। हला, घासा तःगु खनी मला, गु घासा तइ। का घासा तःगु ति धकाः धाइबलय् कलय् घासा तइ का, का मुस्या, अन चाहिँ नि तरकारी, च्वःच्वःकाः साला घासा तइ का। झीसं व छु याइ ले घासा धाःसा व ला द्यः छाइ का। द्यः छाइ झीसं का परमेश्वरं का द्यः छाइ। व सहितं कयाः व थ्वं द्यः छाइ। अले साः साः मला, अले साः साः भोजन जुइ झीसं। अले अय् खट रस दु धाः, अय् चाहिँ भोजन याकेगु। खट रस दु भोजन धाःगु, झीसं आः थन म्ये च्वकाय् तये साथय् थन चाहिँ चिसुवा वइतिनि। थन च्वकाय् साथय् खाइतिनि, थन माकुइतिनि। झीगु म्ये नं अय् खट रस फुक्क प्रकारया स्वाद झीसं दयाच्वंगु सियाच्वनी। न्ह्यागु हे नःसां खट रस बाहेक न्याः अप्वः दइ मखु। अले अय् खट रस दु भोजन याकल। व भोजन या खट रस दु न्ह्याबलें न्हिं न्हिं भोजन यानाच्वन धाःसा व चाहिँ डायट ब्यालेन्स जुइ मला। न्ह्याबलें झीगु शरीर माःगु। अले झीसं थ्यंबलय् झीसं बुँइ बुँइ नं न्ह्याबलें वा जक पिना तइ मखु। मला वा पिना झीसं अन चाहिँ नि मेमेगु नं पीमाः। हला, मेमेगु ला अन हरेक तरकारी बाली, मला थ्व पी, हानं मेगु पी, हानं मेगु पी, व हे थथे पी पी मखु। बुँइ नं, व बुँइ नं बुँया वइतिनि, अलग अलग बुँइ नं अलग अलग पीमाः। लिखना पिया, अलग लिखना पिया, अलग अलग पिया अन व हे थथे जक पी नं मजू का, पी धकाः धाःसा व हे वइ। बुँइ नं अथे का, झीगु शरीर नं अथे का, बुँ थें मला। यदि पृथ्वी व झी दाँजय् यानाः झीसं स्वयेगु चलन या धकाः भगवानं। पृथ्वी गथे खः अथे खः झीथाय्, झीसं। झीसं चाकु नयेत, चाकु नयेत, ला? खाइगु नयेत, खाइगु नयेत। व हे व हे जक नयेत नं मजू, कारण छु खः, ला? अले खट रस दुगु भोजन सिधय्कल, हला? खट रस दुगु भोजन सिधय्काः नया, ए मित्रपिं, आः छिमिगु कृपां जि रक्षा जुल। आः छिपिं गनं वने माल, थन छेँय् तुं च्वनाः भण्डारी जुयाच्वँ का, थ्व ताःचा प्वाँय् बिल। ताःचा प्वाँय्, ताःचा प्वँ तुं, ताःचा प्वाँय् बिल, इमित भण्डारी छिपिं न्ह्याथाय् वंसां न्यू का, थन छिपिं गन गन वने मास्ति वं। छिमित न्ह्याथाय् वंसां फ्री, हला? का छिपिं वं का धयाः इमित बिल। थ्व बेलस सारकफलव्याघ्र निमिसेनं कल्पवृक्ष नागराजया भाकां न्यनाः मन हर्षमान यानाः न्हय्‌सपु ताःचा, न्हय्‌सपु क्वँ ताःचा नं कयाः मालगु चलन चल्ति न्यनाः न्हय्‌गू क्वथासं ताःचा खनाः स्वर जुल। थ्व बेलस न्हापा लुँयागु ताःचा नं खनेगु थासं चिन्तामणि रत्न पूर्ण जुयाच्वंगु खन। अन वहःयागु ताःचा नं खनाः स्वःगु थासं लुँयागु खानि खन। अन सिलःयागु ताःचा नं खनाः स्वःगु थासं वहःया खानि खन। अन नयागु ताःतां खना स्वकथासं गजरत्न खन। अन हिरा माणिक पुष्पराग मोती पण्डा वैदुर्य फकिर अश्वमणि आदि खन। अन लीलयागु ताःतां खना स्वकथासं सिदल जस्ता मय कय् कैरा पारा पूर्ण जुयाच्वंगु खन। अन जस्तायागु ताःतां खना स्वकथासं नाना प्रकारया पाटक कम्मलयागु जरी जवाफया तासतिंखाया पूर्ण जुयाच्वंगु खन। अन कय्‌यागु ताःतां खना स्वकथासं नाना प्रकारया अन्न षष्ठी विधि आदि नयेगु त्वनेगु वस्तुक सत्तानं पूर्ण जुयाच्वंगु खन। थ्व प्रकारं खानि खनावसार खलःब्यारा निम्हस्यां अद्भुत आश्चर्य चायाव निम्हस्यां थिथि खँ ल्हात, ओहो आश्चर्य, स्व स्व गथे नगु तंम्हिम्ह कर्कोटक नागराजा खः व थथे नगु सुवर्णया छेँसं चिन्तामणि रत्न जुया निम्हस्यां थुका सम्पूर्ण लक्षण पूर्ण जुयाच्वन धकं निम्हस्यां थिथि खँ ल्हानाव मालाव जुल। मां चरण चर्चा यानाव आनन्दनं सुखं भोग याना च्वनागुलिं काल हनाव च्वंगु जुल। थ्व कर्कोटक नागराजाया न्हिथंनिनं जलस्नान यानाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वरयागु शुक्लाष्टमी व्रत चरणपाव श्री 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 बुद्ध धर्म संघयात पुजा यानाव चिन्तामणि रत्नयात भाव यानाव सुख आनन्दनं भोग यानाव जुयागु जुल। आखिर ला भण्डारी यासें इपिं ला जुया जुल। अनि चलन चल्ती गय् च्वंगु ला नागपुरयागु चलन चल्ती नागपुरय् आः गुम्ह कर्कोटक नागराजा, हला नागराजा। वं अन च्वंपिं दक्वसित धाइतःगु दु। व मनुष्यतय्त सुइत नं छुं याये मते धकाः। हला, मित्र, कर्कोटक नागराजा मित्र। अय्‌जूगुलिं इपिं ला न्ह्याथाय् नं वने दु। अय्‌जुयाः इमिसं वं स्वःजुल, आः गन गन क्वथाय् छु छु दु धकाः धयाः स्वःजुल। आः ताःचा प्वाँय् दुसिने छु मानि इमित। अले इमिसं दुने दुने ताः खना स्वल, लुँयागु ताःचां खना स्वल, व दुगु दु, हला, हेरा, मोती, पन्ना, ज्वर, सारा। वयागु, लुँयागु, खानि खानि खना हल इमिसं। धमाधम ताःचा खना खना स्वल, हला, छपु छपु ताःचा सुसया छगू छगू क्वथाय् क्वथाय् वनाच्वन। अय् खानि खानि हे, हँ? अय् खन इमिसं, क्वथा क्वथाय् अय् खन। अले वयागु, लुँयागु, हँ? मोती, माणिक, पन्ना, ज्वार, अय् सारा तासतिंखा, न्ययेगु त्वनेगु, अय् वस्तुत पुरा अय् दइच्वंगु न्ययेगु क्वथा। दक्व थासय् अय् पूर्ण रूपं जुयाच्वं, सम्पूर्ण लक्षण पुरा जुयाच्वं, अन्न धन रत्न परिपूर्ण जुयाच्वंगु। हला, अन्न धन रत्न परिपूर्ण जुयाच्वंगु खनाः निम्हस्यां खँ ल्हात। थ्वयासं तःमिम्ह कर्कोट नागराजा खः ला। धात्थें अय् जुयाः धकाः कर्कोट नागराजा, धन्य का कर्कोट नागराजा तःमि जुयाच्वंगु। अय् चिन्तामणि कर्कोट नागराजां नं न्हिथं न्हिथं वयाः पुयाः नियम नीति यानातःगु। झी तक्स्यां नं थःथःगु नियम नीति याइ नि, हला। नियम नीति यायेमानि। दनसारं छुं पिने ला छ्याः, सारं पहिला च्यातुनि नियम याइ नि, हला। क्वालं तिनि गेट की ला, हला। तर न्हापा न्हापा अय् मखु नि, मनूतय्‌सं याइ नि। दनसारं आसि दुनसारं थःगु आगमय् आगमय् दुहां वनाः, हला, भगवानपिन्त प्रार्थना याइ, भगवानपिन्त आशिष याइ, हला, पुजा याइ। न्हापा अय् मखु ला, मनूतय्‌सं याइ। थःगु आगमय् धइगु नि, आगमय् थःथःगु अनुसारं द्यःपिं आगमय् द्यःपिन्त यानाः बांलाःगु भिंगु बिचाः यानाः अले तिनि थःगु खः, नयेगु त्वंगुलिं बल्ल बितल्ल याइ, हला। कौला याः सुक्ति का। अले कौला याः न्याउँसे अले तिनि क्याउँनि, हला। सदां सदां बांलाःगु याये दयेमा, बांलाःगु स्वये दयेमा, हला। भिं मखु याये म्वालेमा, भिंगु भिंगु स्वये दयेमा, अय् आशिष यानाः भगवान बुद्ध धर्म संघपिन्त स्वये यानाः अय् यानाः झी पिहां वनाः ज्या चले जुइ। न्हापायापिं मनूत अथे। कर्कोट नागराजां अन चलन यात। व अष्टमी व्रत दनाच्वनी। करुणामय न्हिं न्हिं अष्टमी व्रत दनाच्वनी। व व्रत दनाः। वं थ्व तःमि जूसां अय् भावना मदु। अय्‌जूगुलिं व कर्कोट नागराजां बुद्ध धर्म संघयात स्मरण यानाः करुणामय आर्यावलोकितेश्वर व्रत चलन पावं बुद्ध धर्म संघयागु व्रत यानाः अले अन तयातःगु चिन्तामणि रत्नयात नं पुजा यानाः भाव यानाः आनन्दं न्हिं न्हिं पुजा यानाः। थ्व बेलास हानं व चिन्तामणि रत्न छेँसं न्हिथं न्हिथं ब्वःसल वयाः व त्वःताः ब्वलाः व नमस्कार यानाः वनीगु। थःगु छेँसं वनाः सुख भोग यानाच्वंगु जुल। थ्व बेलास सारा खलःब्यारा निम्हस्यां खँ ल्हात, हे किजा खलक, थ्व छगू क्वथासं ताःचा मला लः मलाक, छु झीसं निम्तिं खः, छम्ह मित्र कर्कोट नागराजं झीत मबिल धकं धाल। थ्व देशहार खलक ब्याधा जुयाः निम्हय्सिया भाखा न्यनाव खलकं किजां धाल, भो दाजु, छं धाःथें खः। थ्व क्वथाय् ताःचा छगू सुया निम्तिं नं मबिल थें थुगु क्वथासं क्यने मज्यूगु वस्तु छु दयाच्वन थें थ्वतेया कारणसं छकः झीत ताःचा मबिल। भो दाजु, थुगु क्वथासं झीसं न्ह्यागु जत्न जुक्ति यानाः नं खना स्वये नु धकं धयाव सुम्क च्वन। थ्व बेलस कर्कोट नागराजया नित्य कर्म श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत धरण पावकन बेलस थुगु अवसरसं लाक्क सारा खलक ब्याधा निम्हय्सिनं वनाव थ्व क्वथासं स्वये धकं भालपाव निम्हं वनाव स्वल वन। थ्व बेलस गुगु ताःचानं का खने धकं ज्यूखे धकं न्हय्पु ताःचानं खना स्वःगु बेलस लुँयागु ताःचा मिलय् जुयाव खना स्वःगु बेलस थ्व क्वथासं छुं छुं नं मदु, छुं छुं नं मदु क्वथा जुयाच्वन। थ्व बेलस खलक ब्याधां धाल, भो दाजु, थ्व क्वथासं बिना छता वस्तुक मदयेव मखु, स्वय स्वय, नुय नुय धकं धायाव निम्हय्सिनं मालाव स्वल जुल। थ्व बेलस क्वथाया उत्तर दिशा पक्षय् ग्वाखंचा प्वाल छगू दय्का तयागु खलक ब्याधां खनाव थ्वया ग्वाखंचासं लुँयागु ताम्नांचा छगू खनाव पात पटुम्बरया बस्तानं खुसु घुना तःगु ताम्नांचा कया हयाव स्वत। थ्व बेलस ताम्नांचासं छथिं नं व खन धालसा, गथिं नं खन धालसा अथिं नं मसी मजू चिकिचा जुयाच्वंगु अमोघपाश खन। खनाव सारकनं धाल, सारक ब्याधां धाल, किजायात क्यन, भो दाजु स्व स्व, थुगु ताम्नांचासं पाश छपु तयातल धकं क्यनाव महाचिजगु वस्तु खः धकं निम्हय्सियां थुकी खनाव न्हापा तया तःथें नं पात पटुम्बरया बस्तानं खुसु घुनाव ग्वाखंचासं छपु तयाव ब्याधापनि निम्हं न्हापा याथें तुं तालं दयाव थ्वपनि निम्हय्सिनं छुं मखु थें न्यंकाव काल हनाव च्वन जुल। थुकिया खँ थुकी। आः व सारक खलक ब्याधा निम्हय्सिया सल्लाह जुयाच्वन। कर्कोट नागराजां थ्व क्वथाय् ताःचा मबिल, दक्व क्वथाय् ताःचा बिल, भण्डारीयात झी न्ह्याथाय् नं वने ज्यू, न्ह्याथाय् वंसां ज्यू। थ्व क्वथाय् छगू छाय् वने मज्यू, स्वये माल झीसं। आः गु मौकाय् लाकाः स्वये माली, ला कर्कोट नागराजां मसीक यायेमाः। कर्कोट नागराजा छु याइगु नि, मखु ला, स्वइपिन्सं अय्, मखु ला, तापाःपाखेपिन्सं अय् याइ, मखु ला। व कर्कोट नागराजा गुलि मिनेट च्वनेगु, मखु ला, गुलि मिनेट अन उखे टाइम बिते, फुक्क हिसाब यानाः निसं करुणामय टाइम, बौद्ध करुणामय नित्य नित्य गु या, मखु ला, न्हिकं या धाइ, मखु ला। भगवानपिन्त मं जप याना पुजा भाव याना। अय् यानाच्वंगु समय दक्व ठ्याक्क ताकपार याना, आः अन वनाः स्वः नि का, का नु धकाः धयाः स्वः वन। आः उया नित्य यानाच्वन। इपिं निम्हय्सियां वनाः स्वः वन, थ्व क्वथाय् च्वन, थ्व ताःचा, गु ताःचा, का का स्व, का का स्व। निम्हय्सिया गुलि हथाय्‌तातां स्वल, उकिं ताःचा खना स्वल, उ ताःचा मचाः, उ ताःचा खना स्वल, उ ताःचा मचाः। न्हय्‌गू ताःचा खनाः नं मचाः, लास्टय् लुँयागु ताःचा खना ला, अले ताःचा यानाः चाय्‌के माःगु जुल, फुक्कं ताःचा दुस्याः चाय्‌के माःगु जुल। सब निगू दुस्याः चाय्‌के। न्हय्‌गू ताःचा नं दुस्याः, लास्टय् लुँयागु ताःचा खना ला, दुने वनाः दुहां वनाः स्वल। अले दुने दुहां वनाः स्वसें ला, अन ला छुं हे मदु, छुं हे मदु, छुं हे मदु, ताःचा छुं हे मदु। खः, खः, छं धाःथें छुं हे मदु। तर छुं न छुं मदय्‌कं खित ला, मदु, स्व, स्व, माल स्व, माल स्व धाल, उकिं, उकिं माल, उकिं माल, मखु ला। अले उत्तरपट्टि ग्वाखंचा प्वाः, इतः चलन दइ नि, मखु ला। न्हापांनिसें छेँय् छेँय् ग्वाखंचा प्वाः तयेगु चलन नि। अन ग्वाखंचा प्वाः तयेगु चलन, अन तयेगु चलन। व ग्वाखंचा प्वालय् ताम्नानि बट्टा छ, ताम्नानि त न्हापांनिसें दय्‌कागु बट्टा। अय् बट्टा पात पटुम्बरया बस्तानं फ्वना तयातःगु, बस्ता तयातःगु खँ। ताम्नानि बट्टा छगू दुसा थन। का का नु, पिने गिनु, स्व स्व नु धकाः हया पिथया, अनेक पात पटुम्बरया बस्तानं फ्वना तःगु। काचा काचा लिकात। हाबना पिने ग्वय् पत्ता नि ग्वय् च्वं। फोटो कुना यंकी मला। ताम्नानि बट्टा चाया तया तयातःगु व स्वल। ला? हे हो, मत उठे ग्यास नि ताम्नानि। व बट्टा कुरुक्क चाय्‌काः स्वल, थुलि ला चिकिचा पौ मसिन कुक्क। ए, थ्व छु दु, थ्व चिजु वस्तु खः खला, ना चिजु। प्वंगु, चिकिचा प्वंगु, चिकिचा प्वंगु, खबर न छगू। अले मांझी वस्तु, मुख्य वस्तु ला थ्व जुयाच्वन का, हँ? ए, छुं न छुं ला उपाय दइ नि। मेन चिज थ्व जुयाच्वन का। गाय् खुसी जुल, न्ह्याम्ह थ्व स्वये मखंगु चिज छगू वं नं तयातःगु। का, का नम्बर तयातःगु, पास तयातःगु। गुगु तयातःगु, अमोघ पास तयातःगु। करुणामयं भगवान शंकर तयातःगु। मला, अमोघ पास तयातःगु। चिकिचा पास तयातःगु। व हानं गथे खः अथे तयाः कुंकं वस्त्रं कुनाः, हानं गन कयाः व अन यंकाः सुइक मखुं यंकाः च्वनाच्वंपिं। अन ग्वाखं ग्वाहालि तयाः हानं पिहां वयाः तालं वयाः मिला कुनं मखुं यंकाः कुरु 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 जुयाच्वंगु इमिसं, हँ। गर्भनाराजं मसीक, सुनां मसीक, इमिसं छुं हे याः मखु, खालि स्वकुरु स्वयाः मखुं यंकाः जुयाच्वंगु इमिसं। थनंलि विषादी वैद्यं जूसां नाना स्थान स्थानान्तरसं हिलाव, हेकाव, नयाव, थव देश वने मछालाव, राजा भयनं ग्यानाव छगुलि ग्रामसं बिस्युंनाव च्वंबिल। थनंलि छगुलि दिनसं सारा खल ब्याधा निम्हसिनं थव देश लिहां वने धकं मित्र कर्कोटक राजायाके बिन्ति यात, भो मित्र कर्कोटक, जिपनि जुलसानं छलपोलय् थासु च्वनाच्वनागु, सुखभोग यानाच्वनागु ताःकाल दत। आव जिपिन्त बेला बिसि बिज्याहुँ वने धकं बिन्ति यात। थथे सारा खल ब्याधाया मित्रपनिसिया भाखा न्यनाव गर्भनाराजनं आज्ञा दय्कल, भो मित्रपनि, छाय् छिसकलपनि थव छेँय् झाये त्यनाः थुगु नागपुरसं सुख आनन्दं बिस्युं धकं आज्ञा दय्कल। थथे नागराजया भाखा न्यनाव अन ब्याधापनिसेनं बिन्ति यात, भो मित्र कर्कोटक, जिपनिसेनं थव छेँ त्वःता वयागु ताःकाल दत। आव जिपनि छबारनि थव देश वना वये। जिपनि गन वने धकं बिन्ति यात। थथे मित्र सारा खल ब्याधाया भाखा न्यनाव कर्कोट नागराजया मनसं भालपाव धाल, आव थ्व मित्रपनिसं छुं नं नापं मबिसेनं गथे छ्वये धकं थ्वपनिसया चित्तसं दुगु गुगु वस्तु यल, उगु वस्तु बिया छ्वये धकं भालपाव सारा खल मित्रया न्ह्यःने धाल, भो मित्रपनि, आव छु याये, छाय् मते धयानं छिसकलपनिं झाये धकं धासेंलि जिं छु बिजा बियाव छ्वये। छिसकलपनिसिया चित्तसं गुगु वस्तु यल, उगु दय्का, उजं दय्का बिजनं ज्वने फक्व फक्व बिया छ्वये धकं सत्य बाचा यानाव आज्ञा दय्कल। थथे कर्कोटक मित्रया भाखा न्यनाव सारा खल ब्याधा निम्हसियानं सल्लाह यात, भो दाजु, गथे याये माल, छु वस्तु खने धकं धयाव सारा खल ब्याधानं धाल, भो किजा खलक, झीसि ब्याधा जातियात छु वस्तु माल, उ वस्तु खने धकं धयाव ब्याधा बिन्ति यात। सारा खल ब्याधानं बिन्ति यात। कर्कोट नागराजा, आः जिमि थन छेँय् गुलि तक च्वने, थन मित्रयात गुलि तक दुःख यानाच्वने, जिमि थव छेँय् लिहां वना वये धकाः इमिसं सारा खल ब्याधानं कर्कोट नागराजा। उम्ह विषादी वैद्य धकाः नां जुयाच्वंम्ह व, अन दुःख बियाच्वंम्ह, व ला दूर भुवनय् थुलि बिस्युंनाः थव देशय् च्वनाः दक्षिण पाञ्चालय् अन वने मछालाः राजा भयनं ग्यानाः महल गालां धाइ वं द्वःछिका सातां बाया नये वल। ग्यानाः गामय् गामय् थुइके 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 यानाः नयाः थुइके थुइके नयाः जुयाच्वंगु। अले व सारा खल ब्याधा ला जिमि थःछेँय् वनेत्यल, जिमि छेँय् छकः वना वये धकाः बिन्ति यात। आः थन च्वनाः गुलि छन्त दुःख बियाच्वने, पासा मित्र, जिमित छकः छेँय् वने, जिमित बिदा ब्यु, जिमि वना छ्वये धकाः धायेबलय् कर्कोट नागराजा वने म्वाःल, छाय् वने? थन हे नागपुरय् थ्व सुखं आनन्दं सुखं नयाच्वना, आनन्द जुयाच्वना धाये, जिमि छाय् वने माल धकाः न्यना। मखु, छन्हु वना वये। जिमि मवःसे छन्थाय् मवःसे गन वने? मला, मित्रथाय् मवःसे गन वने? पासा जिमि पाय्‌थाय् मवःसे गन वने? मेथाय् मेथाय् वना, पासाथाय् वने माल। अकिं जिमि गन वने? मेथाय् वने, मेथाय् पासाथाय् वये नि। जिमित बिदा ब्यु पासा, जिमि वने धकाः बिन्ति यासें आः जिमि छुं नं छुं नं बिया मछ्वसे अथें छाय् छ्वये? बिदा छ्वये माल, न्ह्याःसां छगू बिया छ्वये मानि का जिं थुमित। आः छु बिया छ्वये, जिमि छु मनय् वल व बिया छ्वये का पासा, जिं छन्त छु यः? छन्त छु मनय् वन? आः छिमिसं ला आः स्वःगु जुइ नि, ताःताः थें बियातःगु ला मखु नि। छिमित छु मनय् वन? छु इच्छा जुल? जिं व बिया छ्वये, छिमिसं धाःगु जिं बिया छ्वये। सत्य सत्य जिं बिया छ्वये। आः छिमिसं छु धाल जिं व हे बिया छ्वये। क्वँ, जिके छु खने धकाः। ए धासेंलि ला निम्हय्‌सिनं सल्लाह यात। छु खने, कर्कोट नागराजां बी ला धाल। आः झीत माःगु छुं नं ला इमिसं दक्वं स्वये धुंकल। मला, लुँ व हेरा मोती पन्ना ज्वार, लुँ सारा अन च्वं छु खने, छु खने पासा। झीत माःगु झीत बिया, झीत माःगु झीत धकाः अले इमिसं सल्लाह यानाः कर्कूटक, व मित्र कर्कूटक, जिपनिसें बिन्ति यानागु बी जुलसा मबी ला मखु, मबी जा मखु फनिराज अग्रज, अथे नं छलपोलया दया कृपा दःसा आम पास सफू जिपनि सफुने मेव धालसा छलपोलया दया कृपानं सम्पूर्ण सन्तान दु, सम्पूर्ण लक्षण लाभ दयाच्वन फुका। व मित्र धकं बिन्ति यात। थथे सारा खलक मित्रपनिस्या भाखा न्यनाव कर्कूटक नागराजा कचिंचा सुंक च्वनाच्वन। हनं मनसं भालपाव जितः उखुन्हुया दिनसं लख दाय्काव हःगु बेलस दग्धमान जूगु बेलस रक्षा याकःपनि खः फुका। आः थ्वपनिसेनं पास फ्वंपिन्त गथे मबी धकं भालपाव श्री अमोघपाश लोकेश्वरयागु कृपानं दय्का तयागु जुल। सुयां जितः नं हनं वरदान फ्वनाव मेव पास फ्वना काय्का धकं भालपाव अमोघपाशयात तयात थास क्वथास वनाव तां फ्वनाव दुहां वनाव नाना प्रकारया पाट कुसुम वस्त्र फ्वना तयाव सुवर्णया तन्नन्त कया हयाव पिहां वयाव सारा खलक ज्यादा निमित्तं आदर भाव तयाव आज्ञा दय्कल, भो मित्रपनि, थुगु अमोघपाश गथिंगु धालसा अत्यन्त संकट जुइगु बेलस खडेछेरी विद्याया मन्त्र ब्वनाव थ्व पास त्वःतावसे थ्व बेलस ग्वःमसियात क्यंकेगु जुल, इच्छा जुल, प्रतिज्ञा यानावसे थ्व बेलस थुगु पासं चिना हइ फुका, भो मित्रपनि धकं धायाव कर्कूटक नागराजानं मित्र ब्याधापनिस अमोघपाश बिल। थ्व बेलस सारा खलक ब्याधापनि निमिसं अमोघपाशया वरदान कयाव मनसं हर्षमान यानाव च्वन बेलस हनं कर्कूटक नागराजानं नाना प्रकारया रत्नमालानं क्वखाय्काव नाना प्रकारया भोजन नकाव नाना प्रकारया पाट कुसुम जरी जवाफया वस्त्रनं दीकाव ज्वने फक्व फक्व धन सम्पत्तिनं बियाव आव जिपनि वने धकं बेला फ्वन। थ्व बेलस कर्कूटक नागराजानं बेला बियाव नाग गुणं व त्वःताव पुष्करिणीया तीरसं थ्यंक स्वल वयाव धाल, भो मित्रपनि, आव जितः उखुन्हुया दिनसं उद्धार याना थें सदा सर्वदानं जिगु उपरसं दया तयाव दियेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस सारा खलक निम्हसिनं बिन्ति यात, भो मित्र कर्कूटक, जिमित नं गन गन आपद संकष्ट जुइगु बेलस छलपोलं रक्षा यानाव बिज्यायेमाल धकं धायाव थीथी कुशल वार्ता यानाव सारा खलक ज्यादा निम्हं थःगु देशनं धर्मतीर्थपुर स्वसे गमन यानाव वन। थुकथं नाना देश ग्राम हिलाव वन जुल। थनंलि कर्कूटक नागराजानं दुरसां भो मित्रपनि, थन हे मदसेंलि थःगु नागभूषण गाःवयाव सुख आनन्दनं च्वन जुल। कर्कूटक नागराजाया उगु सारा खलक ब्याधा निम्हस्यां सल्लाह यानाः जिमित छु फ्वने वा, नयेगु त्वनेगु हेरा मोती पन्ना ज्वाला दक्वं दु। जिमित सु खः? जिमित ब्यूसा व अमोघपाश फ्वने का। मबी ला मखु फ्वने अजोगे, अय्सां बिल धाःसा व छपु दःसा गाः का, मेगु ला म्वाः जिमित, व पास छपु दःसा ज्यू का। हो। अले वया भतिचा छकः वन, आच्छा, अन दु नं छपु हे जुल, अन नागपुरय् दु व हे छपु जुल। व नं करुणामयके वरदान कयातःगु। करुणामयके फ्वनाः, अष्टमी व्रत दनाः करुणामयके खुसि यानाः कयातःगु अमोघपाश। अब बिचाः वल। जितः रक्षा यायेगु दल, हुँ लुमंकल वं। पाय्‌छं जि सीत्यंगु अवस्थाय् दग्धमान जुइ दाय्‌काः टाइमय् अय् याःपिं, अय् रक्षा याःपिं आः थुमित बिया मछ्वसे नं गय् फ्वने धाःपिन्त वं सत्य बाचा नं याये धुंकल। अकिं जिं बिया छ्वये का धकाः अले उके बारे थुकथं थ्व अमोघपाश, मला, गबलें छुं चुके जुइ मखु, मला, अमोघ वंति ला तुरुन्त हे, मला, गबलें चुके जुइ मखु, अय् पाश खः थ्व। थ्वयाव खच्छेनी विद्यायागु मन्त्र ब्वनाः गुम्हेसित क्यंकेगु, गुम्हेसित सालेगु, गुम्हेसित चीगु, अय् फुक्क व अमोघपाशयात धयाः विद्या ब्वनाः त्वःते छ्वल धाःसा व अमोघपाश वनाः सरर वनाः क्यंकाः सिनाः सातु साला याये धुंकल। अय् चिज खः थ्व। तसकं तःधंगु खः धकाः उके बारे खँ कनाः, उत ताःसा तिंखाया लं पिकाः, नये नं नकाः, ज्वने फक्व फक्व सम्पत्ति नं दुकाः, का, पासापिं, नुसा का, ताःसा नु, धाल, का, निसा छिपिं वने नि धाल। जलपनि दय्‌क मला पासापिं नाप का, का, वने नि ला, का, का, का। थाहां वल। नागभुवन त्वःताः प्यथंक तयाल। का कुकुली प्यथंक तयाल। का व न्या पासा। का व न्या। अन जितः आखुन्हु गय् समस्या जूगु अवस्थाय् छिमिसं यानाः जि रक्षा जुल। आः नं बरोबर रक्षा यायेमाः नि, अय् दया माया तयेमाः छिमिसं नि धकाः कल्पना। जिमित नं अय् समस्या जूगु अवस्थाय् छं नि पासा लुमंकी नि धकाः वं वइत, वं वइत फुसलाः व न्ह्यःसा व नि धकाः धया। कल्पना राजा खुसि जुयाः हं ला तापाक तक, बाइ बाइ। तापाक तक स्वया, छन्त दकलय् स्वयाच्वन का। कल्पना राजा थः नाग भुवनय् तुं वयाः सुख आनन्द जुल, आः जितः आनन्द जुल। आनन्द द्वरे जाइ जावि जुल, धनमान्त नि, पासापिं दु नि, हला स्वइपिं। कौपस देवपुत्र शाक्यमुनि भगवान आज्ञा दयेकल, बोल बोसर। थनंलि साल खल ग्यारे निम्हस्यां वनान्तर। जंगल पहाड पर्वत गिला व छुनया दिनसं वनया जन्तु। थुसं खना व फल ग्यारं धाल, भो दाजु सारक झिझी मित्र कपोतकन आज्ञा दयेका हथें थ्व पासय् सत्य दु मदु स्वये हुँ। व म व्याघ्रयात अमु पासं क्यंका व मित्र कपोतकन आज्ञा दयेका हौ खला मखुला स्वयेनु धकं धाया व थ्व बेलस सारक फल ग्यारं निम्हस्यां साउति सल्लाह यानाव खर्छेरी मन्त्र ब्वनाव अमु पास त्वःताव थुत। थ्व बेलस सारक फल ग्यारपनिसेनं धाल, भो पासा अमु पास हुँ। व्याघ्रयात छिनाव हयेमाल धकं धायाव थ्वत। त्वःताव थ्वत। थ्व बेलस अमु पासनं तत्कालं वनाव भुयाव गलपतसं प्यपुंक चिनाव सातपुसाया हल साला वल। थ्व बेलस व्याघ्रनं थःगु गलपतसं क्यनाच्वंगु पासयात थःगु ल्हातं कय्पुयाव त्वपुइतन। थ्व बेलस ल्हातं मिसं चिनाबिल। थ्व बेलस ल्हातं संके मजियाव तुति उपानं कय्पुयाव व सन। थ्व बेलस सना सन्मजिक ल्हात तिनिपासं प्यपुंक चिनाव हित्तु हिनाव सने सुदान्तं मजिक प्यपुंक चिनाव सातु साला हल। थ्व बेलस धुँयात साक्षी यानाव सातु साला हःगु सारक फल ग्यार निम्हस्यां खनाव लिलाव स्वयाव च्वन। थ्व बेलस पासं धाल, पासं धालसा ग्यारपनिसेनं च्वनाच्वं थासय् सातु साला व्याघ्र थक व्याघ्रनं वनपाखे वनेत बल यानाच्वन। थ्व बेलस अमु पासनं झन झन बल यानाव सातु साला हयावःगु खनाव व्याघ्रया मनसं अत्यन्त त्रास यायाव सने मफयाव परेशान जुयाव सिकं थें च्वनाव च्वन। थ्व बेलस हानं थुम्ह व्याघ्रयात ल्हातय् तुतिनं छ्यनसं प्यपुंक चिनाव बलात्कानं सातु साला हयाव व्याघ्र ग्यारपनिसेया थासं थ्यंकल हल। थ्व बेलस सारक फल ग्यारं धाल, भो व्याघ्रगण, व्याघ्रराज, आव छ कायल जुल मखुला, कायल मजुलसा काका छंगु बल पराक्रम गुलित दु धकं धायाव थ्वते भाका न्यनाव व्याघ्रराजनं बिन्ति यात, भो सारक फलक, मानुष्य जिं थ्व वनान्तं ताकाल दत, ताकाल दकाल हनाच्वना, थुकिं नं व साक्षी नये मुनानि। थनिं जितः मनुष्यया पासं क्यन, आव छु याये? जिगु बल पराक्रम मदत, जितः साक्षी याये मते, छिकपिन्सं गथे गुलं दय्‌का बिया, अथे नं जि च्वनेगु जुल। जि विशेषनं बिसे वने मखुत, छिकपिन्सं दुःख बी नं मखुत धकं नाना प्रकारं बिन्ति यात। थ्वते व्याघ्रराज बिन्ति न्यनाव सारकनं धाल, भो किजा फलक, थुलि मछिनं बिन्ति यानाव सत्य वार्ता यासेंलि पास फ्यनाव लुइका धकं धाल। थ्व बेलस फलकनं धाल, भो दाजु, नइ व नसा सत्य वार्ता याःसां नं जि प्रतीत मजुव। थ्वया पन्जानं लातसा झिझित थथें नं म्होचका बी व थ्वयात त्वःते मखु, थथें नं चिनाव सातु साला यंकाव झिझी गुरु जुगान्त ऋषिश्वरयात तरे याये धकं धाल। थ्वते धाःगु वचन न्यनाव व्याघ्रराजनं बिन्ति यात, भो महापुरुष, साधु साधु, थथिं नं दुःख नःगु दुःख साक्षी गुबलेसं नये मनानि। थनिं नं जितः म्वाःम्ह मनुष्यया पन्जासं लात, आव नलि न्हापाया थें नं जि नं जुइ मखुत। सत्यनं थ्व देशसं वने मखुत, थ्व वनान्तरसं जक च्वनाव मेगु थासं गनं नं वने मखुत, जितः सास्ती याये का धकं बिन्ति यात। थ्व बेलस नाना प्रकारं फयाः बिन्ति याःगु व्याघ्रया भाखा न्यनाव सारक फल ग्यात निम्हस्यां पासं फ्यनाव गलपोतं मात्र चिनाव ल्यूल्यू तयाव यन। थुगु प्रकारं व्याघ्र ल्यूल्यू तयाव यनाव देश ग्राम नगर पर्वत पुलाव जुगान्त ऋषीश्वरया थासय् थ्यंकल वनाव जुगान्त ऋषीश्वरयात स्वचाक उलाव चरणकमलं भ्वपुयाव व्याघ्र छम्ह चढे यायेत वया धकं न्ह्यःने तयाः बिन्ति यात। थुगुलस युगान्त ऋषीश्वरं दुसां ग्याःगु पुलिसया बाखा न्यनाव थ्व पुन्हि फ्वनाव करुणा चायाव धाल, भो साधु सन्त, साधु फल ग्याःगु छपुन्हि छुया निमित्तं वयाच्वना। छु अवस्था जुल धकं धाःगु न्यनाव थ्व बेलस ग्याःगु पुलिसं बिन्ति यात, भो अजाजु, ऋषीश्वर मेलका कासं थन वयागु मखु। थ्व व्याघ्र रात छम्ह छलपोलया आसन यायेत योग्य धकं वनान्तरसं वनाव अनेक प्रकारं जुक्ति जत्न यानाव थन हयाः व्याघ्रया सत्तीगु छलपोलयागु सेवा यानाव च्वने धाल। थ्वया निमित्तं छलपोलयात चढे यानाः काश्य बिज्याहुने धकं बिन्ति यात। थ्व बेलस साधु फल ग्याःगु पुलिसं भाखा न्यनाव ऋषीश्वरं व्याघ्र धुँ दान कयाव बिज्यात। थ्व बेलस ग्याःगु निम्हसिनं बिन्ति यात, भो अजाजु, जिमि उपरसं करुणा कृपा तयाव रक्षा यानाव बिज्यायेमाः धकं बिन्ति यात। थ्व बेलस युगान्त ऋषीश्वरं आज्ञा दयेकल, भो छय्‌चा, पुन्हि छपुन्हिसेनं छु फ्वंत्यना फ्वंकुं जिं वरदान बिये धकं आज्ञा दयेकल। थ्व बेलस साधु फल ग्याःगु निम्हसिनं बिन्ति यात, भो अजाजु, छलपोलया कृपां जि पुन्हिसेनं लाना हयाम्ह व्याघ्र छलपोलयात चढे याये धुन। छलपोलया दया दर्शा ऋद्धि वरदान फ्वने धकं बिन्ति यात। थ्व बेलस युगान्त ऋषीश्वरं साधु ग्याःगुयात फल ग्याःगु पुन्हिसेनं ऋद्धि सिद्धि वरदान बियाव व्याघ्रराज थव आसन यानाव जोग यानाव बिज्यात। थनंलि साधु फल ग्याःगु निम्हसिनं ऋद्धि सिद्धि वरदान कयाव नित्याचार थें थ्व वनसं शिकार म्हितल वनाव थ्व अमोघ पास त्वःताव कुञ्चिगणपनिसेनं पासं क्यंकाव हयाव त्वःताव अमोघ पासं जंगलपंक्षी इत्यादि क्यंकाव जुल। आः व कारक फल ग्याःगु ला अला अन कर्क नागराज थासं वये धुनाव आः गन वने झीगु देशय् वने धकाः इपिं थःगु देशय् पति स्वयाः व इपिं च्वनाच्वंगु थाय्, व छेँय् दुथाय् इपिं ल्याहां वल। लँय् वइच्वंगु अवस्थाय् अन वनय् इमिसं धुँ छन्हु खन। अले धुँ खन वला, ओहो, थ्व ला हुँ वइच्वन। आः व कर्कोट नागराज झी मित्रं धाःगु खँ खः ला कि मखु, सत्य दु ला कि मदु? अमोघ पासय् सत्य दु मदु स्वयेमाल। पासय् खँ पत्याः जुयाः यायेमाल। अले अथे विद्याया मन्त्र ब्यू नि, हला। व मन्त्र काल। अले व मन्त्र जप यात, मन्त्र जप यानाः पासय् धाल, थुयात चिना सासिना च्वनी, हला, चिना च्वनी धकाः अले अमोघ पास त्वःता छ्वल, अमोघ पास त्वःता छ्वल, वनाः थुयात गबलय् चिना साल। गुरुं गन गबलय् चिना साल वला, वला बिस्युं त्वल। बिस्युं त्वल वला, वना तप्पिक त्वल, च्वने मफुत, हात गन खः, बिस्युं बल्ला। जानकी स्वामी। सातु साला, सातु साला, हला, तुति नचिक, ल्हातय् नचिक, सनान सन्ने, हातय् साथी, सनान सन्ने, सातु साला, ह्या देव मुख, सारा, ए, तुं, छं गुलि दु, छं बल पराक्रम गुलि दु का, छं सुने सुने का, सनान सन्ना, गुलि सनान सन्ना, सनान सिक्क साथी ननि। ए, मामु पन्जा लात, मामु पन्जा लात, सुन बचे, ना, नाय मामु, मामु पन्जा जि गुले मलानि, तुं मामु पन्जा लात, गुले या मत। जि के के वना साक्षी देवं जि जाय मत। यक्व वनान्तरय् दुने दुने च्वने, जितः त्वःतेगु सत्य सत्य नं छिमिसं धाःथें च्वने। मखु, नइगु नसा खः, सत्य वार्ता याःसां जि पत्याः मखु। पत्याः मखु, थथे सातु साला युगान्त ऋषीश्वरयात चढे याये। ए, ध्यान दे, त्वःति त्वःति सत्य सत्य जि नये मखु, छन्त दुःख बी मखु, त्वःति त्वःति धाल, आः जिं वनय् दुने चाःहिला। उलिमछि धाःगु त्वःति त्वःति का, छिमिसं धाःगु खनी नि धकाः धाल। सत्य सत्य नं छिमिसं धाःथें च्वने, छिमिसं धाःगु खनी नि धाल। सत्य वार्ता हे तःधं समय थ्यनाबिल। अमोघ पास थ्यनाबिल। त्वःताबी, त्वःताबी, थौं सत्य वार्ता याये धुंकल। त्वःता, त्वःताबी, पासा। ए अमोघ पास त्वःताबी, त्वःताबी धाल। अले अमोघ पास बिस्तारै त्वःताबी, थ्यनाछ्वल। त्वःताल अमोघ पास बिस्तारै। थुइके व अमोघ पास थुइके ल्हातय् दु। व अमोघ पास थुइके ल्हातय् दु। व अमोघ पास सुनां कठिन मन्त्र विद्या ब्वनाः त्वःतल, अय् खनी नि। हला, अय् चिज अमोघ पास। व धुँ ला धिके च्वन, सुनं मवं, सुनं मवं। का, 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 दुरान्तविशेश्वरयात हिमाल पर्वतय् भटक यानाः आनन्द कुटी च्वनाः ध्यान यानाः सारासित धारा मेरे धारा वरदान बियाच्वंगु। दुरान्तविशेश्वरयात पालि ब्वःबिया का, कय्‌न्यं तसकं सत्यगुम्ह खँ खः। थौं धैथि धैथि याइम्ह, धैथि धैथि तःपिं सेवा यानाच्वनी का, थौं तर यां, हुना, अले उत आसन यात, आसन यात। ध्यान यात, जप यात, च्वन्त आनन्द सुख च्वन्त। व भुँयात आसन यात। ए छय् मचात, छन्त छु माल का वरदान, सुपन, क्वँ, क्वँ। छं धाःगु वरदान बी, सुपन या आः, छं स्वया, ऋद्धि सिद्धि वरदान। छन्त ऋद्धि सिद्धि वरदान जुल का। राजा ऋद्धि सिद्धि वरदान जुल। व ऋद्धि सिद्धि वरदान कयाः निम्ह खुसी जुल। का नु आः झीगु देशय् वने ला, वनान्तरय् दुने पिनं चाःचाःहिल। उकिं चाःहिल ब्याधा तइगु ज्या छु, अमोघपाश। पंक्षीगणपिन्त पाश नं चिनाः इमिसं अय् नयेगु त्वनेगु ज्या यानाः बानं कय्‌के माल इमित। बान कयाः कय्‌काः त्वने माल। अले अमोघपाश धाल कि ला, अमोघपाश धाल कि ला, चिनाबलय् अःपुक इमित। हला? अले अमोघपाश यायेगु खुसी जात नं, अन खँ बे धाःगु। आः नं के है? व उपस्य पुत्र तनय धर्मवतीपुर देशनं धनराजाया काय् सुदन राजकुमार अरथ नाम शिकार मिटर बिज्याये धकं भालपाव थः मन्त्री नां याकल मन्त्री झिंनिपनि शिकार मिटर वने किसि शर रथ चतुरंग बल सैन्य सिपाइँपिनि तयार या धकं आज्ञा दय्‌कल। थथे सुदन राजकुमारया आज्ञा न्यनाव मन्त्रीनं राजपुरुषं हस्ती सलया रथ सहितनं चतुरंग बल अश्वनी सैन्य सिपाइँपिं तयार यानाः नाना प्रकारया शस्त्र अस्त्र, भिंडी पाश, तोमर, गदा, त्रिशूल, चक्र, खड्ग, परशु, पाश, खेटक, मुगल आदिनं तयार याये धुंकाः मन्त्रीनं सुदन राजकुमारयाके बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलया आज्ञा थें दक्व सामग्री तयार याये धुंकाः इनाप यात। थ्वबेलस सुदन राजकुमार बल सैन्य सिपाइँ सहित यानाव वन क्रीडा शिकार मिटर वने धकं प्रस्थान यानाव बिज्यात। भो श्रद्धेय पुत्र, थनंलि सारफल ब्याधा निम्हसिनं न्हिथं न्हिथं थ्व वनसं शिकार मिटर जुल। कथं थ्यन कुटीया समीपसं थ्यनाव थ्व निर्मल जुयाच्वंगु पुष्करिणीया मोह जुयाव थुगु थानसं भुलय् जुयाच्वन, सुंक च्वनाच्वन। थुगु जुया थुकुन्हु दिंया धालसा चैत्र शुक्ला अष्टमी जुयाच्वंगु। थ्व बेलसं स्वर्ग भुवनया दुम्ह राजाया म्ह्याय् मनोहरा धकं नाम जुयाच्वंम्ह अन अप्सराया पनि 35म्ह तःकेहेँपिं दयाच्वन। थ्व पनिकेहेँ सकलें मुनाव थ्व निरञ्जन वनया दथुसं च्वंगु पुष्करिणीसं जलस्नान याये धकं विमान खतसं च्वनाव आकाशं क्वहां वयाव सकसियां निर्वस्त्र यानाव थ्व निरञ्जन वन पुष्करिणीसं छपाः थनपाः लाक्क ल्हाता ज्वनाव पुखुलिसं क्वहां वनाव नाना प्रकारं म्हितल स्नान यात। अन थीथी लखं फाकाव नाना प्रकारं ख्याल यानाव थःथःगु गुण वर्णन यानाव हर्षमान यानाव म्हिताच्वन। थ्व बेलस सारफल ब्याधा निम्हसिनं थ्व अप्सरा गणपनि खनाव निम्हसियां समाधान यात। हे किजा फलक, थ्व अप्सरा गणपनित थ्व अमोघपाशं किंके नु धकं धाल। थ्व बेलस फलक ब्याधां धाल, भो दाजु सारक, थ्व अप्सरा मध्ये मूलम्हयात किंके नु धकं धायाव अमोघपाशं कयाव खच्चरी मन्त्र ब्वनाव पुष्करिणीसं त्वःताव छ्वत। थ्व बेलस अमोघपाशं जुलसां पुष्करिणीसं क्वहां वनाव 35म्ह अप्सरा मध्ये ज्येष्ठम्ह मनोहराया तुति निपासं चिनाव तल। थ्व बेलस मनोहराया तुति नं संके मजियाव पुखूया दथुसं च्वनाव नाना प्रकारं हालाव केहेँपनिसं धाल, भो केहेँजुपनि, जिजा तुति संके मजिल, गथे याये, मां हवार जुल धकं धाल। थ्वते तता मनोहरानं धाःगु वचन न्यनाव सुये छम्ह अप्सरा गणपनिसं ल्हात ज्वनाव सातु सालाव च्वन। थ्व बेलस थ्व पासं झन झन प्यपुंक चिनाव सातु सालाव पुखुलिया दथुसं यन। थ्व बेलस 35म्ह अप्सरा गणपनिसं या मनसं ग्यानाव ब्वां ब्वां वनाव थःगु थःगु वस्त्रनं पियाव विमानसं च्वनाव आकाशं थाहां वनाव विमानया बिन्ति यानाव च्वन। भो तता, मनोहरा वायो वायो धकं हालाव च्वन। थ्व बेलस मनोहरा रानीकेहेँपिं सकलसिनं त्वःता वंगु स्वयाव नाना प्रकारं विलाप यानाव धाल, भो बाजु दुर्मतिन राजा, लुमखिन राजा थ्व दिनसं जि महा दुःख जुल। हाय हाय दैव धकं बिन्ति यात। अन थःगु भुवनया लोकपनिसें हे अप्सरागणपनिसेया नाम कयाव विलाप यात। हाय हाय जि कर्म थथिंगु देवलोकया भुवनसं च्वनाव सुख आनन्दं ख्यलपाय् च्वनाम्ह थनिया दिनसं ब्याधाया हसं लात। धिक्कार धिक्कार जि कर्म धकं नाना प्रकारं ख्वयाव आकाशं थत्वया हालाव च्वन। थ्व बेला संसार खल ब्याधा निम्हसेनं धाल, हे मनोहरा रानी, आव थुगु समयसं सुसु बल फन्त्यना, सुसु सल्ति त्यना, सल्ति सल्ति धकं नाना प्रकारं लाय् बुयाव धाल। थथे ब्याधापनिसेया वचन न्यनाव मनोहरा रानी झन झन विलाप यात। हे बाजु दुर्मखिन राजा, झीगु कुलं करुणा कृपा कयाव बिज्यायेमाल धकं धयाव ख्वयाव बिन्ति यानाच्वन। व दैव, जितः थनिया दिनसं गथे जुइत्यन, हाय हाय जि प्राण फुत धकं धाल। थ्व बेलस सारखलक निम्हसेनं अमोघ पाश ज्वनाव साकु साराच्वन। थ्व बेलस आकाशं च्वन अप्सरागणपनिसेनं धाल, भो तता मनोहरा, छ वये मजिल ला, वाये वाये धकं हालाव च्वन। थ्व बेलस मनोहरानं नाना प्रकारं विलाप यानाव जि वये मजिल, जितः सर्पनं हितु हिने थें नं हितु हिनाव तल थौं ख्वयाव च्वन। थ्वते विलाप याकूगु स्वयाव बबायात मखुसें मजि व धकं धायाव किलकिला नाना शब्दनं हालाव हताहतासनं स्वये छम्ह अप्सरागणपनि दुर्मखिन भुवन वनाव दुर्मखिन राजाया थासं थ्यंकल वनाव ल्हात ज्वनाव ल्हात हात भाव बिन्ति यात। थ्व बेलस दुर्मखिन राजानं आज्ञा दयेकल, भो अप्सरागणपनि, छिमि तता मनोहरा गन वन, गथे जुल धकं धासेंलि अप्सरागणपनिसेनं छपाकं बिन्ति यात, भो बबा दुर्मखिन राजा, जिपनिनं मर्त्यमण्डलसं धनराजाया देय्‌कातया समीपसं, धनराजाया देशया समीपसं निरञ्जन वनया मध्यसं मनोहर जुयाच्वंगु पुष्करिणीसं जलस्नान यानाव च्वना। थ्व बेलस थुगु उखुलिया समीपसं अत्यन्त जिल्लफाव भयंकर मूर्ति जुयाच्वंपिं मनुष्य निम्हं च्वनाव च्वन। थ्वपनिसेनं जिपनिस्त थ्व उखुलिं क्वहां मवंतले स्वयाव च्वन। मनोहरायात पासनं क्यंकाव चिनाव तल। थुकिया निमित्तं वये मजियाव विलाप यानाच्वन। जिपनिसेनं ल्हात ज्वना सालाव च्वनानं अथेनं सारखलक ब्याधा निपनिनं सातु सालाव थेनं आव सारखलक ब्याधातय् इमि न्हिथं न्हिथं इमि ज्या नीति यानाच्वंच्वन। अले थुके धर्मवतीपुर धकाः पुरय् धनराजाया काय् सुधन राजकुमार ल्याय्म्ह जुयाव वया। अले शिकार म्हिताः वनीगु का, शिकार म्हिताः वनेमाल, हे मन्त्री काजी, बहादुर, कोतवाल, सैन्य सिपाइँ थिकिया, माःगु शस्त्र अस्त्र दक्व थिकिया, वनय् शिकार म्हिताः वनेमाल। तयार या धायेवं ला, अन शस्त्र अस्त्र, अन तोमर, भिरी, पास, खड्ग, फुल, बाण, छु छु माःगु शस्त्र अस्त्र दक्व तयार यानाः सैन्य सिपाइँपिं दक्वं तयार यानाः उकिं शिकार म्हिताः वने धकाः दक्व तयार यानाः वल। शिकार म्हिताः वनेत वल, अन वनय् वल। अय् समय जुयाच्वंगु अवस्थाय् व सारखलक ब्याधापिं निम्ह अन चाचाः हिला वयाः अन गुक तीर्थ ला, व तीर्थय् अन न्ह्यःने थ्यंकाः आः थन तिनि शीतल का धकाः इमिसं अन सुंक बास यानाच्वंगु। अले अन व छु धाल, चैत्र शुक्ला अष्टमी धकाः धाःगु झी आः चैत्र शुक्ल जन्माष्टमी, अष्टमी ला चैत्र दशमी धाइ। अय् व चैत्र शुक्ला अय् अष्टमी ताःगु जुयाच्वंगु धाल, ताः नयाच्वंगु अय् अवस्था जुयाच्वंगु व टाइमय् आकाशं क्वहां वया। निम्ह अप्सरापिं आकाशं क्वहां वया, अन पुखुलिइ क्वहां वनाः म्वःल्हुइ धकाः वल। वसः, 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 सारखलक ब्याधा निम्ह, ओहो, थुपिं ला अप्सरा जुयाच्वंगु, आकाशं रथय् च्वनाः क्वहां वया, नं त्वःताः पुखुलिइ म्हिताः वंगु, थुपिं ला अप्सरात जुल का। थ्व अप्सरातय्त ला त्वःते मजिल। झीसं ज्वनाः चिना तयेमाल का थुपिन्त। माने तयेमाल, मला। चिना झंगः लाःथें लायेमाल, अप्सरातय्त लायेमाल का थुपिन्त धकाः धायेव। अले गुम्ह लायेगु, गुम्ह, उके मध्यं गथे अझ बांलाः च्वंम्ह, मला, मूलम्ह मुख्यम्हय्सित च्वंम्ह, थ्यंम्हय्सित सल्लाह यानाः अमोघ पाठय्त व थथे मन्त्र विद्या ब्वनाः, मन्त्र ब्वनाः त्वःतल का। उके मध्ये मुख्यम्हय्सित चिना साला, मला, लाना धायेबलय् ला अमोघ पाठय्त वनाः मनोहरा धकाः नां जुयाच्वंम्ह, मला, अले वं बांलाःम्ह अप्सरा निम्ह उके प्यपुं जुल। प्यपुं जुल का, जि ला स्वने मजिल थुकी, छाय् धाःसा सुल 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 वा वा धाल, वा वा धाल, जि संति मजिल, थुकी सुल द सित। चित्रं चिनासा ला सर्पं हिं थें हिं नं दल। वा ले वा, वा ले, जितः मयु ला। अले व सानी दबी दबी। ए, जिला धनं सुला सुला द पासं। वय् मयु ला तता, वय् मयु ला, नुले नुवाला, बिन ज्यादा, जुन साले, जुन काट काट वना गं, ना? फेरि छम्ह अप्सरानीत काटा काटा आँखा चाहिँ खाना खाऊ वस्त्र पुरा किसान बिया। अनि अयो राजा छौ चिदै चिं। अप्सरानी चिदै नि अप्सरानी। अयो छौ शस्त्र चाहिँ धारा याइगु। अयो छौ मुकुट। अले कोठी छौ दै चिं। अयो कोठी ज्वना काटा काटा बी च्वय् थाना सनातन स्वयाच्वंगु। वा, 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 नु, थाना, थाना। जि वये मयु ला, बाहिर पनेमाल, बाहिर धायेमाल। मला, स्वर्ग भूमिमा मुख्यमा, दुर्मतिमा भूमिमा मुख्यमा, धर्मराज। वइत पनेमाल का, धायेमाल का, वइत मलासे मयु ला, ये दुर्मतिमा रक्षा या, जि वये मयु ला, पासं चिनातल, जितः रक्षा या, जितः दसनार चाहिँ जितः आपत, ज्यादै हस्ते लागितल। थ्वयापिं ब्याधातय्‌सं ब्याहा, हँ? ब्याधातय्‌सं सुनां सुयाः जि ब्याधाय् हस्ते लाकाच्वंमाल। थ्व अप्सरानी धाय्‌काच्वनां थ्वं ब्याधाय् ल्हातय् लाकाच्वंमाल। जितः आपत जुल। कानून चिज च्वना मयु ला। आः बाहेक पनेमाल धकाः भिक्षुणी छम्ह अप्सरानीत वनाः धर्मराजयाथाय् न्ह्यःने वनाः बिन्ति याः, छिमि तता ग्व? मनोहरा ग्व? मुख्यम्ह। मनोहरा मुख्यम्ह हे मवः। गन वन व? व ला क्वय् जिपिं खय् म्वःल्हु धकाः। म्वःल्हु नं व अवस्थाय् निम्ह जिल ख्वाः वंम्ह। ख्वाः वंम्ह स्वयाः विश्वामित्र जिल ख्वाः वंपिं। स्वयापिं ब्याधात नं स्वयाच्वंगु जिपिं क्वहां मवंसे। जिपिं जब क्वहां वंगु ला इमिसं नं पास क्वथाया साक्षी यानातल। इमिसं ज्वनातल। आः छाय् थ्व खँ न्यन। आः छु याये का? मला, व दुर्मतिम्ह राजाया बिचाः यायेमाल। आः गु थः चाहिँ नि देशय् च्वनाः गुलि प्याखं भिंकाः गुलि आनन्दं सुखं तयातःपिं अप्सरात अले म्ह्याय् यानातःपिं आः छु याःसा जी, आः गु याःसा जी धकाः व बिचाः यानातल दुर्मतिम्ह राजा। व सारक खलः पिहां वनाः सालच्वन। का वा, का वा। मुला हाबी ल्हातय् लाय् मुला। पासं चिनावं, पासं गय् धाल, ए, थ्व बेलस मनोहरां नं खँ फये मफयाव, धर्मराजाया नाम मात्र कयाव, धासुकाल तयाव च्वंगु तयाव ब्याधापनिसें स्वयाव ब्याधा मनोहराया साउति यानाः मनोहरायात निर्वस्त्रं पुखुलिं छकाये क्यन। थ्व बेलस मनोहरां नं बिन्ति यात। भो साधु महापुरुष, जितः लज्या याये मते। कोटि कोटि क्षमा छिकपिनि धाःसा जुल। छिकपिनि नं प्रतीत मजुल जिगु रत्न चूडामणि। कयादिसँ नि, थ्व चूडामणि मदय्‌कं जि गनं नं वने मफु। थथे निम्हसिनं चूडामणि मकुत कयादिसँ नि धकं धायाव थ्व चूडामणि लिकयाः लःल्हानाबिल। थ्व बेलस सारक खलः ब्याधा निम्हसिनं मनोहरां नं चूडामणि लःल्हानाच्वंगु खनाव अति अद्भुत चायाव मन सम्मान यानाव खलः ब्याधां धाल, भो दाजु सारक, आव तुति धाःवंयात गुलित दुःख बिये, चूडामणि कयाव थ्व पास फ्यनाबीमाल का धकं। थ्व बेलस किजा खलकं खँ न्यनाव सारक खलकं धाल, भो मनोहरा, छंगु रत्न चूडामणि हकि धकं धायाव खँ न्यनाव मनोहरां नं हताहतासं मकुत कयाव ब्याधापनिसे ल्हातं लःल्हानाबिल। थ्व बेलस सारक खलः निम्हसिनं रत्न चूडामणि कयाव अमुक पास फ्यनाबिल। थ्व बेलस मनोहरा रिसानं थुगु पुखुलिं नं थाहां वयाव थःगु वस्त्र नं चियाव सारक खलः ब्याधापनिसेनं गन गन ब्वनाः अन अन ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः ब्वनाव जुल। थ्व बेलस सदांया थें नित्याचार वंशं वनाव तरातरंगी अमुक पासं क्यंकाव सकस्यां आहार यानाव उकाल हनाच्वन। थ्व बेलस दैव संजोगं धर्मवतीपुर नगरया धनराजया पुत्र सुतन राजकुमारं मन्त्री काजी भारदारपनिसें सिपाइँनं प्रजा लोकपनि मुंकाव नाना प्रकार शस्त्र अस्त्र धनुक पशुपाश गदा चक्र त्रिशूल खड्ग आदिनं ज्वनाव सुतन राजकुमारं सल कयाव थ्व वनान्तरं शिकार म्हितः बिज्यात। थ्व बेलस थ्वम्ह सुतन राजकुमारया रथया पियेगु शब्द वःगु प्रकारं ताल धाःसा 12गू जन तापाकूगुलिं नं फुक्क प्रकारं सरह जुयाच्वंक वःगु तायाः नाना प्रकारया गां नगर पर्वत जानन वन आदि दँय् यानाः निरन्तर वन समिजात खनात। व किजा बलक सिधि धनराजाया काय् सुकुन राजकुमार शिकार म्हितल किजाकःगु ताः मखुला आव झिंनिम्ह वनाः मनोहरा रानी सुकुन राजकुमारया चढे याये। थ्व बेलस नाना प्रकारया सिरपाः दौलत सम्पत्ति ग्राम आदि बी। थ्व बेलस जि निम्ह सुख आनन्दं च्वने धकं धाल। थ्व सारा खलब्याधाया वचन न्यनाव खलब्याधां धाल, भो दाजु, आम छं नं थ्व धयागु जा जितः चित्तसं ल्वल नुगः नुगः धायाव मनोहरा ल्यूल्यू तयाव मनं वन। थ्व बेलस मनोहराया मनसं बालपाव आशिका यानाव वन, हे दैव, छलपोलपनिसेया सत्य बाचा दःसा थ्वपनिसें धया थें राजकुमारया रथया शब्द जुइमाल धकं धायाव शब्द वःगु दिशापतिं स्वं मनं वन। थ्व बेलस स्वं मनं थुकथं वंगुलिं नं गुलिछि भूमि थ्यने धुंकाव वं बेलस सुकुन राजकुमारया रथ खनेदयावल। थ्व बेलस सारा खलब्याधां महासम्मान यानाव मनोहरायात अमुपासनं क्यंकाव मुकुटनं पुइकाव स्वम्ह ल्हातिं ज्वनाव थः जव ल्हातिं चूडामणि ज्वनाव खलब्याधां शंख वाद्य पुयाव सुकुन राजकुमारया रथ क्वसं थ्यंकल वनाव सारा ब्याधां बिन्ति यात, महाराज चक्रचूडामणि श्री सुकुन राजकुमार, जिपनि दाजुकिजा निम्ह किजामिया थुगु वनान्तरसं च्वनाव सुख आनन्दं च्वनाच्वनु। ताकाल दत। छलपोलया प्रभावं छलयातिंसं दुम्ह भुवनया मनोहरा रानी प्रभृतिं स्वये निम्ह अप्सरा गणपनि थुगु वनान्तरसं दयाच्वंगु संसारयात फुक्कं म्हिताच्वन। थ्व बेलस जिपनिसें अमुपासनं क्यंकाव लाना तयाम्ह छलपोलयात बिज्याक धकं सौर तायाव हताहतासं जिपिं स्वमनं वयाव आव छलपोलयात जोग्य जुयाच्वंम्ह थ्व मनोहरा काश्य बिज्याहुने धकं बिन्ति यात। थ्व बेलस सुकुन राजकुमारं थ्व सारा खलब्याधानिसें बिन्ति न्यनाव आज्ञा दयेकल, भो ब्याधापनि, छपनिसेया तःधंगु कार्य यानादिल। महादया दत धकं धायाव मनसं सम्मान यानाव मनोहराया ख्वाल स्वयाव तुं थःगु ल्हातिसं ख्वयाव कन्यादान काल। आः व सारा खलक गय् धाल अथे का। ला, लाना थकाल, थकाल, भात जुल, आः छु धाइ, छं गय् धाल अथे। ए सारा खलक ब्याधा। छं धाःथें च्वने जुल। ना, रत्नचूडामणि ना, ना, रत्नचूडामणि ना। कमरे म जिं छुं याये फइ मखु। ना, धाल। सत्य सत्य छं धाःथें च्वने जुल। होला। रत्नचूडामणि ना। रत्नचूडामणि। असल। के चाहिँ माने मखु। होला। यो मखु, को याना मिल, रत्नचूडामणि नं मिल। अले ज्वना काका, आ, कोर बि, कोर बि, मला पास खेल्नु होला। अले पास खेल्नु होला, उहे ना, ना, मला, लाम त, बनाउनु कुमु, होला। एकदम बेरिया त अले, अन शिकार म्हितावइ त म सुकुन राजकुमार, होला। छोइनी सिपाइँ, सलत, आ, भित्रको सलत बिदिन, होला। अले सलत ना, अन भूमि बने, शिकार म्हितका व शब्द ताः वनी। 12गू जन पात्रा, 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 होला, होला। अले सलयु आवाज हो। सलयु आवाज हो ताल। सलयु आवाज भात्रा, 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 ओ, अनला भूमिए कम्पमान, सलयु आवाज। आ, गुलि सलयु हो। राजकुमार सन भया बिज्यात। सुकुन राजकुमार बिज्यात, शिकार म्हिता बिज्यात, ओहो, झी भाग्य। कानु, आ, सुकुन राजकुमारयात छं लाना तइम्ह, थ्व अप्सरानी वसपोलयात दान ब्यु। झीत ज्यालय् दुम्ह अप्सरानी, राजु बानं अप्सरानी जय। झीसं वइत दान ब्यु का नु। धाःबलय्, खः, खः, छं धाःगु जिमि चित्तसं ल्वल। थथे यायेगु का नु। झीत नाना सौगात, छं ला, यो ग्राम आदि तक झीत सिरपाः बी। झीसं याःम्ह झी सुख आनन्दं झीसं सुख च्वना नये दइ। नु थथे याःम्ह का नु धकाः धयागु। हँ? का नु धकाः धयागु अप्सरायात नं ब्वन। अले क्वमं हुतु हुतु ब्याहा वंकन। मनोहरा धकाः नां च्वंगु व अप्सरानीया, हे परमेश्वर, इमिसं गय् धाः अथे जुइमाल, दैवया दया। व सुदन राजकुमार हे जुइमाल। वया लुमंकाः वंथौं। सुदन राजकुमारयात भाःत लायेमाः धकाः नाप नाप व आशिका यानाः वया व्रत दनाच्वंम्ह। आः सुधन राजकुमार हे अन चाहिँ शिकार म्हिता वल, व हे सुधन राजकुमारया नानीम्ह मनोहरा आः बी धकाः धाःवं ला, अय्‌ला मतिइ मतिइ, अय्‌ला पानं भिंगु बिचाः यानाः सुधन राजकुमारया जिम्मा थ्वं धाःथें जिम्मा, सुधन राजकुमारयात बी धकाः धाल। आः अथे जिम्मा धकाः आशिका यानाः द्यःया नां कयाः वंच्वन। च्वं वन वल, वन टापु वंथें खनेदयल, सुधन राजकुमारया रथ खनेदयल। अले सुधन राजकुमारयात चढे यायेमाः धकाः वइत हानं अमोघपाशं थित। शंख पुल, शंख पुल, ज्वनादिल। अले यंकाः सुधन राजकुमारया जय, सुधन राजकुमारया जय धकाः सुधन राजकुमार विकास, थःपिनि देशय् च्वनाः थन च्वनाः काल हनाच्वंपिं थःपिनि प्रजा खः। हे मनू, हे सुधन राजकुमार, निसि बियावं धकाः हे अन खँ बाः वृत्तान्त खँ खः। थ्व अप्सरानी आकाशं पाहां वः, दुर्मकिन्नर भुवनं पाहां वयाः पाहां वः, थुकिं म्हिताच्वंगु अवस्थाय् जिमिसं थ्व पासं चिना, थ्व अमोघपासं चिना, थुकिं लाना तइम्ह थःपिन्त ज्याझ्वः जू, थःपिन्त जोग्य जू, थःपिनिगु कन्यादान, थःपिनि कन्या यायेत लायकम्ह खः, कयाबियावं थःपिन्त। कन्यादान बिल, ज्यादापिसं कन्यादान बिल। सुधन राजकुमार, ओहो, धन्य धन्य खः। आः गय् जक बांलाःम्ह जुइ, नायः अप्सरा, आः गय् जक बांलाःम्ह जुइ। अय् बांलाःम्ह अप्सरानी कन्यादान कयाः महान दयादत्त। बांलाःगु भिंगु ज्या यात धकाः खुसि जुयाः ल्हातय् कन्यादान फय्काल सुधन राजकुमार। थ्व बेलस सारा पर्वत ज्यादापनिसेनं चूडामणि रत्न मुकुट माला सुधन राजकुमारयात चढे यानाः चूडामणियागु खनं इनाप यात। अन मनोहरायात स्यंका तयागु अमोघपाशया पराक्रम सम्पूर्ण खँ अमोघपाशं बिल। अनं कन। थ्व बेलस सुधन राजकुमारं मनोहरा कन्यादान कयाः अमोघपाशं ज्वनाः मनसं हर्षमान यानाः बियात। थ्व बेलस मनोहरा रानीनं गुलुसां अत्यन्त हर्षमान यानाः थःगु रत्नमालां कयाः सुधन राजकुमारयात गलपतसं क्वखाय्काः स्वच्छ पुलाः चरण कमलसं भोग कयाः थःगु स्वामी धकं सत्य बाचा यानाः बिन्ति यात, भो स्वामी, न्हापा न्हापा जि दुर्म भुवनसं च्वनाः सुधन राजकुमार कुशलाय्‌माः धकं जिं अष्टमी व्रत दनाः आशिका यानाः कष्ट नयाच्वना धकं सुधन राजकुमारयात सम्पूर्ण वृत्तान्त खँ कनाः बिन्ति यात। थ्व बेलस सुधन राजकुमारया मनसं गथे गथे बनिजालपनिसेनं रत्नाकर बनिजा वनाः लाभ दय्काः कोटि सुवर्ण ज्वनाः सेसं लिहां बिज्याःगु बेलसं गथे हर्षमान यानाः वइगु अथें तुं सुधन राजकुमारया मनोहरा रानी विवाह यानाः लाभ दय्काः मनसं हर्षमान यानाः थःगु रथसं च्वनाः स्त्री पुरुष निम्हं सुख आनन्दं थःगु रथसं दनाः देशसं स्वयाः लिहां बिज्याःगु जुल। मनोहरा रानी काना काइगु न्ह्याला लः धाना काये वल। अले मनोहरा रानीनं ओहो का दया लः धाना काये वल। मनोहरा रानीनं थः गलपतय् च्वंगु ख्वखाया माला लिकना, माला लिकना, जिगु थःपिं जिगु भाःत जुल। सत्य, सत्य, सत्य नं जिगु भाःत हे खः, खः च्वं धकाः त्वचा चाःगु माला क्वखाना थः नं यानाच्वनागु अष्टमी व्रत दनाः गुगुं व तेज वःगु खः। सुधन राजकुमारया तेज वःगु आकाशय् वयाः भुवनय् वयाः वःगु तेज खः। उबलय्‌निसें व अष्टमी व्रत दनाः जि सुधन राजकुमार भाःत लायेमाः धकाः च्वनागु थौं सत्य जुल। करुणामयनं जितः बिल, छपिं जि भाःत लायेमाः धकाः च्वनागु यक्व दत। आः छपिं जिगु भाःत खत, छपिं जिगु पुरुष खत, धन्य धन्य खः धकाः करुणामयनं का सत्य सत्य बाचा यानाः वं भाःत धकाः नाल, वं कलाः धकाः नाल काल, निम्हय्‌सितं खुसि जुल निम्ह। आः सुवर्ण निम्ह। अले इमिसं व सारा फल ग्यारापिसं ला व पास नं बिल। अमोघपासया बारे खँ नं कन, रत्नचूडामणि बारे नं खँ कन, रत्नचूडामणि नं कन। स्वम्हं खुसि जुल। आः इपिं सारा फल ग्यारा, अथे सुधन राजकुमार, मनोहरा रानी स्वम्हं खुसि जुल का, आः नं झी देशय् लिहां वनेमाः धकाः रथय् च्वनाः निम्ह, निम्हके पुनः रथय् च्वनाः देशय् च्वनाः आः थन च्वने म्वाल, म्वाल धकाः रत्नाकर व्यापार वंगु उलि थें यक्व धन सम्पत्ति लाभ दय्काः व्यापार याः, धन्दा दय्काः ल्याः हने गयो खुसी। हला, संग्रामय् त्याकाः ल्याः हने गयो खुसी जुइ, हला। अथे खुसी जुइकाः व कन्यादान कयाः खुसी जुयाः थःगु देशय् लिहां वल। थ्व बेलस व्याधापनिसें संकल्प याः वल, वल। थुकथं नं व अनेक पर्वत ग्राम पाखा नगर लंघन यानाः वं धनवतीपुर देशया समीपसं संकल्प यात। थ्व बेलस धनराजानं समाचार सियाः व मन्त्री सल्लाह धाल, भो मन्त्री धनदत्त, झी सुदन राजकुमार शिकार म्हिता वंम्ह लिहां वल। आः व छम्हसेनं हस्तिरथ, अश्वरथ, छाय्पाः व नाना प्रकारया तिसान तीकाः व हानं सिन्दूर जात्रा यायेगु, नाना प्रकारया वाद्य थायेगु, प्याखं हुलीगु हुलित दत। थुपिं दक्वं तयार याकि। हानं अष्ट सुगन्धन आदिनं स्वां नस्वाकःगु धूपानं थनाः व तयार याः व हानं प्रजालोकपिं सकसियां नाना प्रकारया तिसा वस्त्र याः व त्वाल त्वाल पतिं मत तयाः धूप थनाः व हानं सकसियां हर्षमान यानागु चित्त यानाः व सुदन राजकुमार लसः वनेमाल धकं सकसियां च्वय्‌कि धकं धयाः व आज्ञा दय्‌कल। थथे धनराजाया आज्ञा न्यनाः व धनदत्त मन्त्री, ज्ञानदत्त मन्त्री, सुभारं कोतवाल सल्लाह धाल, भो कोतवालं तत्कालं अश्व सहितं रथ तयाः व नाना प्रकारं नाना पट्टपाटपरान्ति वस्त्रनं नाना प्रकारया बाजं प्याखं सिन्दूर जात्रा यायेगु आदि सकतां तयार याकि। आज्ञा धाः व अथे यात। थथे मन्त्रीया भाखा न्यनाः कोतवालं देशनं घण्टा घोषं स्वयेकाः धाल, भो सकल प्रजागणपनि, सुदन राजकुमारयात लसः वनेमाल। हानं थन थःव छेँसं दुगुगु स्वान सिसाबल चाय् अथेक धूप पञ्चवाद्य, नवताल मृदंग ढोलक, बामताल दिसिखिं, बाँसुरी नाना प्रकारया प्याखं म्ये हालीपिं सकसिनं राजद्वारसं वनाः च्वना वयेमाल धकं धनराजाया हुकुम जुल धकं तयार याः धकं धयाः हल धकं त्वाःसं स्वयेका जुल। थ्व बेलस प्रजालोकपिं सकसियां कोतवालं धाःथें थःथः छेँसं दुदुगु सुगन्ध धूप दीप नसा नसा कगु पारिजात स्वान, कलय् स्वान, उपस्वान, तवस्वान, नागकेशर स्वान, दापस्वान, सिन्दूर, ग्वय् ग्वाः, मंगल वाद्य आदि तयार यानाः राजद्वारसं मुनाः च्वंवल। थ्व बेलस धनदत्त मन्त्रीं धनराजायाके बिन्ति यात, भो महाराज धनराजा, छलपोलया आज्ञा थें दक्व तयार याये धुन धकं धाःसिं बिन्ति यात। थ्व बेलस धनराजाया मनसं हर्षमान यानाः थःगु अन्तःपुरं पिहां यानाः हस्तिरथसं पिज्यानाः मन्त्री काजी भारत कोतवाल प्रजा सैन्य सिपाइँपनि मुंकाः देशया जात्रा यानाः सुदन राजकुमारयात लसः बियात। थ्व बेलस सुदन राजकुमार नापलानाः थीथी कुशल वार्ता बिचाः यानाः धनराजा सुदन राजकुमारयाके न्यन, भो पुता, छं गन पिकाः वन धाःसा शुभ आनन्द जू मखु ला धकं आज्ञा दय्‌कल। थथे बाबा धनराजाया आज्ञा न्यनाः सुदन राजकुमारं थःगु रथं क्वहां बिज्यानाः बाबाया चरण कंसं भ्वपुक कयाः थ्व बेलस मनोहरा रानीं नं रथं क्वहां बिज्यानाः ससुरबाजुया चरण कंसं भ्वपुक कयाः थथे धुंकाः निम्ह तेपुनं नापं रथसं च्वंवन। थ्व बेलस धनराजा मन्त्री कोतवाल प्रजागणपिं सकसियां अद्भुत आश्चर्य चायाः कौतुक चायाः राजकुमार मनोहराया ख्वाः स्वयाः अति मधुर कोमल वचन यानाः आज्ञा दय्‌कल, भो पुत्र, आम छं रथसं तयाः हयाम्ह सु खः व सु जुइ धकं न्यन। राजकुमारं ल्हातं हाजलपाः मुसि मुसि न्हिलाः ख्वाल चकुंकाः बिन्ति यात, भो बाबा धनराज, जि अरहनाम शिकार म्हिताः वना बेलस दूर वनान्तरसं थ्व सार खल व्याधा निम्हसित नापलात। थ्व बेलस थ्व मनोहरा जितः योग्य जुयाच्वन धकं धायाः जितः कन्या दान बिल। थ्व बेलस जिं थुम्ह कन्या मनोहरा दान कयाः हया धकं बिन्ति यात। थ्व बेलस हनं मनोहरानं ल्हातं हाजलपाः बिन्ति यात, भो बाजु, जि मेव मखु, भुवनया दुम्ह राजाया म्ह्याय्‌चा ज्येष्ठम्ह मनोहरा रानी धयाम्ह जि पुका, जि केहेँपनि स्वीसम्म दयाच्वन। जिपनि वनान्तरसं जलक्रीडा यानाः वया थ्व बेलस थ्व सार खल व्याधा निम्हसिनं अमोघपासं मुंकाः हयाः छलपोलया काय् सुदन राजकुमारयात जि कन्या दान बिल। बिन्ति याःगु न्यनाः लज्जा चायाः करुण कायाः च्वन। थ्व बेलस धनराजा सुदन राजा मनोहरा रानी धनदत्त मन्त्री सुपाल कोतवाल थीथी हर्षमान यानाः जोगजोगी प्रमाण थीथी कुशल वार्ता यानाः गथे संग्रामसं सिपाइँपनिसं जिते यानाः हर्षमान यानाः व खेनं सकसियां हर्षमान यानाः नाना प्रकारं मंगल वाद्य थानाः अनेक अनेक प्रकारं बाजं थाकाः सुन्दर जात्रा यानाः असल प्रेल भलाः अक्षत, वलाव मा, जात्रा यान विचारं धर्मवतीपुर नगरसं थ्यंकल वल। अग्रस धर्मवतीपुर देशसं त्वालपति झ्यालपति मठ स्यानाव सब्बिनं सुगर सफा यानाव अष्ट सुवर्ण धूप थनाव प्रजालोकपनिकेन झ्यालं झ्यालं स्वयाच्वन। स्वानताय् आखे पासल पासल हला हल। अन ग्वम्हसिनं मनोहरारानी नापं तयाव सुदन राजकुमार विद्यार्थी धकं न्यनाव ज्याथ जितिपनिसें झ्यालं झ्यालं क्वस्वयाव स्वल वल। थुप्रकारं धर्मवतीपुर नगरसं जात्रा याका, जात्रा गाव विस्तारं विस्तारं थव राजद्वसं थ्यंकः जुयात अग्रस प्रजालोकपनि सकस्यानं थिथि खनात हाय हाय दैव गथिंनाम अद्भुत जुइ खनी व स्व स्व गथिंनाम अप्सरा मनोहरानी सुदन राजकुमार वन क्रीडा वन थासं गथिंनाम सुन्दरी कन्या दान संयुक्त जुल। थ्व दक्वं पूर्वजन्मया पुण्यया जुयेमाल खः। गथे धालसा थुलित बांलाकम्ह तरुणसं दइ मखु, बिना पूर्वजन्मया पुण्य मदय्कं थुकी संयोग जुइ मखु धकं धायाव सकस्यां हर्षमान यानाव स्वयाच्वन। सुदन राजकुमार ला खुसी जुयाः हला अन सिथाय् म्हिताम्ह छगू देशय् लिहां वल। अन च्वंपिं हला प्रजापिं देशय् ग्रामय् च्वंपिं अन च्वंपिं प्रजापिन्सं सकस्यानं काका सुदन राजकुमार वये धुंकल, झीसं खबर यायेमाल धकाः धनराजायात खबर याः। काका झी सुदन राजकुमार लिहां बिज्यात। सुदन राजकुमारया लस्वः वनेमाल। च्वय्‌कि, प्रजापिं सकसितं च्वय्‌कि, बाजं थाइपिं नं च्वय्‌कि, हला? अनेक अनेक प्याखं हुलिपिं दक्व च्वय्‌कि, देशय् दक्व सुगर सफा या, छेँय् झ्यालय् मत ति, बांलाकि सुगर सफा या, झीसं नं अथे याइ, हला? कुमारी जात्राबलय् गय् जुइ, मला? देशय् थाय् थासय् दक्व थाय् सुगर याइ, मला? त्वाः त्वाः ननि सारा दक्व थासय् सुगर सफा याइ, त्वालय् त्वालय् थाय् थासय् मत तइ, मला? गय् जात्रा उत्सव जुयाच्वनी, गय् न्ह्यइपुसे जुयाच्वनी। त्वाः त्वाःपट्टि मत तयाः जात्रा यानाः सुगर सफा यानाः सकस्यानं बांबांलाःगु लं फिनाः यानाच्वंगु धकाः च्वय्‌कूगु थें अन च्वंपिं सारा प्रजापिं सकस्यानं अथे बांबांलाःगु लं फिनाः जात्रा उत्सव याइ, सिन्दुर जात्रा यानाः मला सुदन राजकुमारयात लस्वः वनेगु धकाः धयाः इमि सकलें वल। झ्यालय् मत तल, थाय् थासय् असल उसल, गुलि सुगन्ध वये, गुलि बांलाःगु। सुदन राजकुमारयात लिहां बिज्याकेमाःगु, अनेक अनेक प्रकारया बाजंत, नौ ताल बाजा, नौ ताल बाजा। किसिम किसिमया बाजा, बाँसुरी, खिं, गुलि न्ह्यइपुसे च्वं, गुलि ढोलक ताल थानाः सुदन राजकुमारयात काः वइ। सुदन राजकुमारयात काः वल ला अन धनराजा किसिमय् च्वनाः काः वइ। लँय् नाप लाः वल। ए सुदन राजकुमारया धाइगु, यक्व सुख जू मखु ला, वन क्रीडा वंम्हस्यां गय् च्वं, आनन्द जू मखु ला, वन क्रीडा सिलाय्‌काः वल छ। धाःबलय् सुदन राजकुमार क्वहां बिना भेट जुल, क्वहां वल। धनराजाया पालि, अबुया पालि भकुया, सुसु हानं रथय् थाहां, हानं मनोहरानी नं सुसु क्वहां वया, ससः उम्हय्‌सित तुति भाग यात, तुति भाग यानाः, प्रचार साहब निम्ति गुण वये रथय् थाहां। अले च्वंगु ला, अले अचम्म जुल। छु दु, छाय्, छु, बनाइ, छु खः? घटिको बांलाः। छु खः, छु मिसा, छु, जिं ला मसी, थ्व सारा सारा ब्याधानं जितः कन्यादान बिल, लानाया, अप्सरा निमित्त या। सकल जोगे जुया च्वंका। कन्यादान बिल, जिं नं किसिम काया या। जिं कन्यादान कयाः ब्याहा याना हया। अले मनोहरानं बिन्ति यात, जि दुर्मकिन्न भुवनया, दुर्मकिन्न राजाया ज्येष्ठ म्ह्याय्, जिगु नां मनोहरा रानी। जितः थ्व सारक खलक ब्याधातय्‌सं छगू छपु देशय्, तीर्थय्, उखुन्हु जि मदुगु अवस्थाय् निसें लाना हयाः छपिनि काय्‌यात कन्यादान बिल। अय्‌जूगुलिं जिं नं जिगु सुदन राजकुमार जि भाःत खः धकाः जि खुसिनं कन्यादान बिल। जि मला, मनंनिसें भाःत धकाः यायेमाः। जि खः धकाः माला क्वखाय्‌काः जि दाजुला ब्याहा यानागु खः धकाः धायेवं ला खुसी जुल। अन खुसी जुल। आः तर छु जुल? आः अय्‌नं ब्वने वनाः ब्याहा यानाः कौतुक चाःगु मनय्। आः जिं धायेवं ज्यू ला? मनूत यानाः का जि बा, कलाः ब्याहा यानाः मिसा छम्ह ब्वय्‌का हे। मला, जिं छित छम्ह ब्वय् काये माःगु जुल मला। गन कायेम्ह, गय्म्ह, सुम्ह, गम्हम्ह, दक्व मला, प्रयास सुन्दरी ज्ञान जुल मला। माःगु फुक्क खँ कन। अय्‌नं छितः मजूनि। अय्‌सां खुसी जुल। छाय्‌धाःसा धाये धुंकल, काय्‌नं हये धुंकल, भौजी। छितः ब्वय् जुइ माल, काय् छितः ब्वय् जुइ, काय् खुसी जु, काय् खुसी जुसें ला छितः ब्वय् जुइ माल। कारण छाय्‌धाःसा स्वम्ह वल। जात्रा यानाः देशय् गय् न्ह्यःने स्वम्ह बाजं पुना हःगु जुइ। थन हयेबलय् देशय् न्ह्यःने वल, त्वाःपतिं नं, न्ह्यानापतिं नं मदत यात। सुदन राजकुमारं अप्सरानी कन्यादान याना हल का। मला कन्यादान जू, कन्यादान जू, बिहा याना हल। भम्चा वल, भम्चा ज्वना वल। धायेव आः गुलि खुसी जुल मला। अन च्वंपिं ज्याथःपिं धायेव बुराबुरी ला। बुराबुरीपिं सा, झन झन उखे थिं तुं, भम्चा लाःगु या, स्व, स्व ले, स्व, झन स्व ला, वन, क्यं, क्यं, झन स्व, क्वहां वया, गय् च्वंगु भम्चा ति ला, ओ, गय् छकः बांलाःम्ह भम्चा या। तसकं बांलाः। सीगु नं दइ मखु, मला, स्वंगू फुगु नं दइ मखु, अपाय्‌सकं बांलाःगु मिसा। सपना याना, न्हापा जन्मय् खः, पूर्व जन्मया खः, भाग्य, भाग्य खः नं, अले तुं लाःगु चिज, स्त्री पुरुष निम्ह अथे तुं लाःगु कारणं हे ज्ञान, मसला खः नि का। अथे तुं लाइ ला अथे, मला। तुं लाःगु कारणं हे हुन, तुइतःगु न्हापा जन्मय् तुइतःगु कला भाग कार्य जुइगु खः। तुइतल उकिं याना, कला भाग, धात्थें बांलाःगु भम्चा खः का, धात्थें बांलाःगु भम्चा खः का। भम्चा ला स्वये मास्ति वइ नि, भम्चा ला धात्थें ला, मिस्तय् ला, गय् जक मखु ला, बाय् बाय् वनाः स्वः मास्ति वइ नि। अले स्वः वंगु मखु ला, जिं दक्वस्यां स्वः वंगु, सकलें खुसी, सकलें हर्षमान। देशय् दुने, दरबारय् दुने खने जुल। अनंलि राजबासं थ्यनेसेंलि सखीगणपनिसेनं हताहतासं सुवर्णया झारी ज्वना वयाः न्हापा धनराजायात तुतिपालि चाय्‌कल, थनंलि सुदन राजकुमारयात तुतिपालि चाय्‌कल, थनंलि महारानीयात तुतिपालि चाय्‌काः राजद्वारसं दुहां वल, थनंलि मन्त्री कोतवाल सहितं दुहां वनाः थनंलि धर्मवती रानीनं बिचाः यानाच्वंगु थासं अन्तःपुरसं थ्यंकल। बिज्यानाः व मांम्हया चरणकमलसं भ्वपुयाः कुशल वार्ता यानाः थ्व बेलस मांम्ह धर्मवती रानीनं थः पुत्र सुदन राजकुमारया ख्वाः स्वयाः कुशल वार्ता बिचाः यानाः थः मुलय् फ्यतुकाः न्यन, भो पुत्र सुदन राजकुमार, छं गन बिज्याः वन बेलस आनन्दनं जू मखु ला, मनोरथ पूर्ण जू मखु ला, भो पुता, थ्व सुन्दरी कन्या सुकुमारी खः व गनं ब्वना हयाम्ह सुया पुत्री खः धकाः न्यन। थ्वते मांम्ह धर्मवतीया आज्ञा न्यनाः सुदन राजकुमार बिन्ति यात, भो माता, जि नं थुगु देशया छम्हस्या, जिगु देशया सारा खलःया निम्हस्या शिकार वन बेलस म्हिताः जुयाच्वन बेलस निर्जन वनय् मध्यसं थ्यंकल व बेलस थ्व ब्याधा निम्हस्यां मनोहरयात अमोघपाशं क्यंका हयाः जितः कन्यादान बिल। हानं अमोघपाश समेतं जितः बिया हल। भो माता धकं बिन्ति यात। थ्व बेलस मनोहर रानी माजु धर्मवतीया चरणकमलसं भ्वपुयाः बिन्ति यात, भो माजु, थ्व माजु, जि मेव मखु, दुर्मपिं राजाया पुत्री मनोहरा धाःम्ह जि खः धकाः जि स्वां जि स्वामी सुदन राजकुमार खः धकं धायाव थःगु विस्तार सकतां खँ कन बिन्ति यात। थ्व बेलस धर्मवती रानीया मनसं अत्यन्त रस तायाव नाना प्रकारया खट्ट रसनं संयुक्त जुयाच्वंगु 84 व्यञ्जन भोजन याकःगु ताःलाकाव हानं हताहतासनं हयाव धनराजा सुदन राजकुमार मनोहरानी धनदत्त मन्त्री सुपारं कोतवालपनिसेनं द्रव्य प्रमाण भोजन याकाव यात। थ्व बेलस सकस्यां नाना प्रकारं भोजन याये धुंकाव सकस्यां हर्षमान यानाव सुख आनन्दनं बिज्यात जुल। अब सुदन राजकुमारयात व छेँ दरबारय् पिकल। अले दरबारय् पिकल साथं जुजुयात पहिला लसकुस यात, अले सुदन राजकुमारयात, अले कन्या जुयाच्वंम्ह रानीत लसकुस यात, सुवर्ण रानी, हाय् ला, दुने दुहां बिज्याकी गुलय् आरती बिया, सम्मानपूर्वक दरबारय् दुने बिज्याकी सम्मानपूर्वक दुने दुहां बिज्याकाः महारानी च्वंच्वंगु खः। धर्मवती रानी। अन च्वंच्वंगु महारानी थाय् तुं छम्ह बांवल। महारानी खुसी जुयाच्वन। अले महारानी खुसी बिज्याःच्वंम्हं बिज्याहुँ धाल, अन वं सुगन राजकुमार यक्वता छ गन वना वया मला, गन सिकार म्हिता वना धाल। सकसित जुल मखु ला, छ मनोरथ पूर्ण जुल मखु ला, आनन्द जुल मखु ला। जि आनन्द मा। थ्व ख्वमिसा छु ले थ्व? का धाःसा ख्वमिसा ला हल च्वंगु नां। ख्वमिसा छु ले ला? जि थन अन मिसा धकाः ला मसिया जि। झी देशय् प्रजा चार सौ ग्यारह नं जितः बलि जुयाच्वंपिं राजा अन वनय् थ्यंकाः जितः ला कन्यादान बिल। जि थन अन देश धकाः ला मसिया। अले जितः अमोघपाश नं क्यंका हयादिल, अमोघपाश नं बिल, जिं कन्यादान कयाः हया। छ खुसी जू मखु ला? जि ला खुसी। हँ? आयो, मखु ला, मिसा पाहां मिसा, अश्वनी ब्याहा याना, व ला खुसी जू। अले व मनोहरयात न्यनाच्वन। छं परिचय बिदा। छं उइ परिचय नं बिल। जि द्रुम्ह भुवनया, द्रुम्हसिंह राजाया म्ह्याय् अप्सरानी। ज्येष्ठम्ह मनोहर धकाः नां जुयाच्वंम्ह जि। जिपिं थें अन गुगु स्वर्गभूमिं क्वहां वयाः म्वःल्हूगु अवस्थाय् सात खलक ग्यारह निम्हय्सिनं लानाः अमोघपाशं चिनाः हयाः छपिं काय्‌यात ब्यू। जि छपिं काय्‌यात जि स्वामी धकाः जि बाचा यानाः, सत्य बाचा यानाः जि थः भाःत नाले। थः परिचय बिल। अले खुसी जुल। न्ह्याःसां थः भौ जुल। आः जि खुसी जुल। आः छिमित जि भोजन याके जुल। अथे ला भम्चा दुकाना जि ला। आः सकसिनं भ्वय् ला नके माल। कारगारया सकसिनं भोजन नकल। सकसिनं खुसी जुइक भोजन नकल। इच्छा भोजन याकल। सकसिनं भोजन नकल। अन च्वंपिं प्रजापिं, अन च्वंपिं कोतवालपिं, मन्त्रीपिं, काजी, भारदार सकसिनं का। आः जि भम्चा दुकाय् नं, भम्चा वये धुंकल। अले छिमिसं आनन्द सुखं भोजन या, छिमि नं, ऐसा वन धाः पार्टी भ्वय् थें, मखु ला? थःथः यः यः वने। अथे थःथः यः यः भ्वय् नयाः खुसी जुयाः इपिं सकलें थःथः थासय् वनाः हर्ष जुयाः वन धाः। थन क्वचाय्‌कू, मखु ला? टाइम जुल, मखु ला? समय जुल। समय जुल, आज समय ला, समय ला बाकी, ए बाखं, बाकी कने। सुधन राजकुमार खुसी जुयाः, मखु ला, भम्चा ब्याहा यानाः आनन्द च्वंगु धुंकाः थन छेँ थ्यंकाः। श्री भगवान बुद्धया थौं सुधन राजकुमारया बाखं बाकी छेँ क्वचाय्‌के, गुलिं बाखं याना, गुलिं बतुना। उके पुण्य द्वारा छेँ च्वंपिं सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पूरे जुइमा। उके पुण्य द्वारा जग संसार सुख प्राणी सुधार जुइमा। कामया ग्वाहालि यानादीपिं, मखु ला, यक्व दान पुण्य यानाः थन छु छु दान यावल। मखु ला, दान ब्यूगु गाः नं छु छु दान यावल का, मनूतय् थःथः इच्छा अनुसारं, दान यावल। दक्वसितं नं साधुवाद, साधु, साधु, साधु। अले थन झीसं न्ह्यागु पाखे धकाः दान याःपिं, इपिं गुलिं दान याःपिन्त भगवानयाथाय् फालय् 10म्ह भगवान, न्याम्ह तारा, न्याम्ह फालय् पाखे आम्माइ तुं, थौंया बाइ फासे तुं, ताकि धकाः नियम यानातःगु, व चाहिँ उदय पाखेउ, अले व हयाः, न्ह्यःने तयाः, संकल्प यानाः, सकसिनं नां कयाः, हःपिन्त सकसिनं जय मंगल, साधुवाद यानाः, अले अन लुँ पाखे पाखे दिने। सकसिनं साधुवाद, साधु, साधु, साधु। आः झी पुण्यानुमोदन, झीत चाहिँ ग्वाहालि याःपिं, मोदी टेलिभिजन त्रियान मिडिया झीत ग्वाहालि याःपिं महासंघ, भजन सकसिनं साधुवाद, साधु, साधु। पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। साधु, साधु, साधु।